सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह, वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। मिलके पढ़िए सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह, वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। बिगड़ी भी बनाएंगे, जलवे भी दिखाएंगे, बिगड़ी भी बनाएंगे, जलवे भी दिखाएंगे। घबराओ न दीवानो, सरकार बुलाएंगे। घबराओ न दीवानो, सरकार बुलाएंगे। हम मस्जिद नबवी के देखेंगे मीनारों को, और गुंबद खजरा के पुरनूर नजारों को। हम जाके मदीना फिर वापस नहीं आएंगे। हम जाके मदीना फिर वापस नहीं आएंगे। मिल जाएगी ताबीरें, एक रोज तो ख्वाबों की, गिर जाएगी दीवारें, सब देखने वालों की। हम रोज़ अक़दस पर जब आंसू बहाएंगे, हम रोज़ अक़दस पर जब आंसू बहाएंगे। दिल इश्क़ नबी में तुम कुछ और तड़पने दो, इस दीद की आतिश को कुछ और भड़कने दो। हम तिश्न दिली चल कर जम जम से बुझाएंगे, हम तिश्न दिली चल कर जम नजम से बुझाएंगे। जब हश्र के मैदान में एक हश्र बरपा होगा, जब फैसला उम्मत का करने को खुदा होगा, उम्मत को सहे बतहा कमली में छुपाएंगे, उम्मत को सहे बतहा कमली में छुपाएंगे। लिल्ला मोहम्मद से रुदाद मेरी करना, ये पूछ के आका से हाजियों तुम आना, इशरत को दरे अक़दस कब आप बुलाएंगे, इशरत को दरे अक़दस कब आप बुलाएंगे। पढ़िए सल्लल्लाहु रसूल वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। अल-फातिहा। अल्लाहुम्मा या वलिल वलाय सामिदाय कसबदुल वल बलाय इस्रबनल कहरा वल मरजा वल वबा व तऊना व सुकमा वाली मुरजा व फातिमा तज़ोरा वल हुसैन अल मुज्तबा वल हुसैन सईद करबला या रब्बा या रब्बा या रब्बा। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना व शफीना मुहम्मद व बारिक व सल्लिम। सलातुन व सलामुन अलैका या रसूलल्लाह, सलातुन व सलामुन अलैका या हबीबल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। या अल्लाह या करीम या रहीम बिरहमतिक या अरहमर राहिमीन। अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नु'मिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति आमालिना। मन यहदिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिलहु फला हादिय लहु। व नशहदु अन ला इलाहा इल्लल्लाहु व अशहदु अन्ना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। अम्मा बाद फ़ाऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिफ़द्लिक बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वद्दुहा वल्लैलि इज़ा सजा मा वद्दअका रब्बुका वमा कला वलल आखिरतु खैरुल लका मिनल ऊला वलसौफ़ युअतीका रब्बुका फतरदा। सदक़ल्लाहुल अज़ीम सदक़ना रसूलिहिन नबियुल अमीनुल करीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना व शफीना मुहम्मद व बारिक व सल्लिम। सलातु व सलामुन अलैका या रसूल अल्लाह, सलातु व सलामुन अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मोहम्मद मुस्तफ़ा आए बहारों पर बहार आई, मोहम्मद मुस्तफ़ा आए बहारों पर बहार आई, जमी को चूमने जन्नत की खुशबू बार बार आई। सुभान अल्लाह। जमी को चूमड़ी मायूस थी दाई हलीमा जब गई मक्के, बुत गिरे टूट कर कुफ्र गारत हुआ, बुत गिरे टूट कर मोह पहाड़ों में शैतान छुपाने लगा, मोह पहाड़ों में शैतान छुपाने लगा। और जहां में काली थी जुल्मत कदा था सख्त काला था, जहां में काली थी जुल्मत कदा था सख्त काला था, कोई पर्दे से क्या निकला के घर घर में उजाला था। सुभान अल्लाह। कोई पर्दे से क्या निकला के घर घर में उजाला था। और अंधेरे उजाले, अंधेरे उजाले गले मिल रहे थे, अंधेरे उजाले गले मिल रहे थे, तेरा तशरीफ लाना सवेरे सवेरे। सुभान अल्लाह। या रसूल आपका तशरीफ लाना सवेरे सवेरे। और बारो चल तो ब्या पण घणा पण जडे जाओ जाम पुनू, बारो चल तो ब्या पण घणा पण जडे जाओ जाम पुनू, एहदे नसिरातल मुस्तकीम जेके दातार दे जडनू, एहदे नसिरातल मुस्तकीम जेके दातार दे जडनू, जडे जाओ जाम पुनू तडे वावा थई सजे वणकार में। सुभान अल्लाह। जडे जाओ जाम पुनू तडे वावा थई सजे वणकार में। और आखिर में कि अगर तूने मोहम्मद से वफा तो हम तेरे हैं, कि अगर तूने मोहम्मद से वफा तो हम तेरे हैं, ये जहां तो चीज ही है क्या लोह कलम भी तेरे हैं, ये जहां तो चीज ही है क्या लोह कलम भी तेरे हैं। और महबूब की महफिल को महबूब सजाते हैं, आते हैं वही जिनको सरकार पढ़ाते हैं। और वो लोग खुदा शायद किस्मत के सिकंदर है जो सरवरे आलम का मीलाद मनाते मनाते। बिरादान इस्लाम सद वाजिबुल एहतराम रौनक स्टेज सादात इकराम, मुझे नौजवान दोस्तों, साथियों, वडीलों, बुजुर्गों, पर्दा नशीन ख्वातीन इस्लाम, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। खुतबे कना बाद आंजी सामे आऊं अल्लाह जे कुरान बेमिसल किताब अने बेमिसाल किताब, जंहिंजो दुनिया में ॿियो कोई मिसल पर न आहे अने मिसाल पर न आहे। अहिड़े कुरान में 30वीं सिपारो अने 30वें सिपारे में सूरे वद्दुहा जंहिंजी आंजी साम्हे आऊं जुज तिलावत कई आहे। तिलावत करे जो कारण इन जी वजह अने इन जो मान्या अने इन जो मक़सद। हर कोई आलम वे, कारी वे, मुफ्ती वे, तो कोई मूं जहिड़ो अनपढ़ वे। ऐं वाइज़ो घणे सुणो था, जेको पर वाइज़ी वे ई पहले अल्लाह जे क़ुरान जी तिलावत करे, जेको आंजी साम्हूं आउं रुजू कयूं। कारण करो, कारण ही जेकी पण आउं वक़्त 1.5 कलाक जो आउं आं वटि अॻंदोसे, पौणा ॾह वॻा अने 11:15 वॻे बड़े मुंहिंजी तकरीर आउं ख़तमु कंदुसि। तो क़ुरान शरीफ़ जी तिलावत करे जो वजह अने कारण इहे जे ही जेकी पण पाण ॻाल्हियूं सुणंदासीं, ई हक़ ॻाल्हियूं, अल्लाह जूं ॻाल्हियूं अने अल्लाह जूं ॻाल्हियूं नसीब थियूं इहे पाण खे, ई सदको मोहम्मद रसूलुल्लाह जो। भले आम जरा कोई चई न सघे, बाबा साहिब, पीर साहिब, सैयद साहिब जंहिं ताईं को सचा हूंदा, बसि एतिरो ख़्यालु करे त इस्लाम जी बाउंड्री कताई ॿाहिरां निकिरी वेंदी है। कौले मोहम्मद कौले खुदा फरमान न बदला जाएगा, बदलेगा जमाना लाख मगर कुरान न बदला जाएगा। अने कोई पण ॻाल्हि पाण कुरान जे हवाले से सुणो तो पाण खे इन मथे रश्क बोरो थिए, नाज बोरो थिए, गौर बोरो थिए। दुनिया में ॿई कोई पण ॻाल्हि नवी निकिरे त पाण कंहिंखे फ़ोन कयूं, बाबा साहिब, पीर साहिब, मुफ्ती साहिब, हीउ जेको कंदासीं इन में सवाबु थींदो क गुनाह थींदो, क जाइज़ आहे क न आहे। पर क़ुरान जे हवाले में जावे त पाण खे इन कम ते लगाव बोरो वधे। त अॼु आउं तव्हांखे सम्झाईंदोसीं अल्लाह जे क़ुरान में जरा थी पाण जिन नबी जो कलमो पढ़िया आहियूं, ई नबी जी शान कहिड़ी आहे, अने पाण जेको अॼु हाज़िर थिया आहियूं, इन हाज़िर थिए जो हुक्म, हिते पंहिंजी हाज़िरी जो हुक्म, हिन महफ़िल सजाए जो हुक्म, महफ़िल रखे जो हुक्म, मजलिस रखाए जो हुक्म पाण खे केरु ॾिने, इहा आउं ॻाल्हियूं अल्लाह जे क़ुरान में जथी सम्झाईंदो। इसलिए पाण खे पंहिंजो सीनो फुली वञे, को गैर सही हुक्म न आहे, कंहिं मन जो, का आलम जो, का कारी जो, ई मन जो को फतवो न आहे, अल्लाह जो क़ुरान आहे। अने नबी जी शान क़ुरान में जरा थी पूरो आहे, इहा मूंखे सम्झाए। अल्लाह तबारक तआला क़ुरान शरीफ़ में ऐलान कए, परवरदिगार आलम क़ुरान शरीफ़ में चए थो जो वद्दुहा वल्लैली इज़ा सजा। मुद्दो सम्झो, दुनिया में यादि रखजा, हर कोई इंसान जा वाखाण थिए तो उनजी दौलत जा, उनजी शौहरत जा, उनजे माल जा, उनजी इज़त जा, ई हिकिड़ी यादि रखजा मानव जो ॻाल्हि चवाजे। नबी जहिड़ी शान त कंहिंजी थई न आहे, थिए पण नहीं, पर हिते अल्लाह तबारक तआला चए थो जो वद्दुहा वल्लैली इज़ा सजा। ऐं नेरो त खरा मुस्तफ़ा जी कहिड़ी शान आहे, मुस्तफ़ा जा चांद जा टुकड़ा कयूं, मुस्तफ़ा चांद जा टुकड़ा कयूं मौत जो, सूरज खे पाछो वारियो मौत जो। ई मड़े पाण सम्झियासीं जे ई ॻाल्हि यादि रखजा पाण हदीस अने क़ुरान में जा नज़र आवई, पर हिते त अल्लाह तबारक तआला चए थो जो वद्दुहा वल्लैली इज़ा सजा। ऐ मुंहिंजा मुस्तफ़ा, आंजे जुल्फ़े अंबरी जी कसम। वार करो वाखाण जे लाइ, वारनि जा वाखाण थिए। ऐं ज़रा गौर से ॻाल्हियूं सम्झ भला, मूं ॾिया ध्यान में। वार करो वाखाण जे लाइ, वारनि जो वाखाण थिए, जिते अल्लाह तबारक तआला मुस्तफ़ा जे जुल्फ़े जी कसम खणंदो वे। त हाणे ऐं आंजे दिलि खे पुछो, इन मुस्तफ़ा जी तारीफ़ पंहिंजी ज़बान में थींदी न का? ही जुल्फ़ा बाल, हाणे बाल त वस्तु अहिड़ी आहे जे चाहे जी आॾारी में अचे चाहे हारे छॾे, ऐं बाल त अहिड़ी वस्तु आहे, खिचड़ी में अचे खिचड़ी जो गटो परे रखी। जेको दुनिया में माज़ अल्लाह चए था जे रसूल पाक पाण जहिड़ा हुआ, चे वारा नई कंपनी वारा चए था, पर नेरो त खरा आहे मुसलमानो, अल्लाह तबारक तआला यादि रखजा, एॾा कसम खणी रब्बुल आलमीन वाखाण करे, Mustafa तारीफ़ करे, मुस्तफ़ा जी तारीफ़ करे तो ख़ुदा जी जात करे। से मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी आहे मुसलमानो, इन जिस्म मंझा उन वस्तु जी जंहिंजो नालो बाल मुबारक आहे। हाणे आयत नाज़िल कॾहिं थई ख़बर? हीअ आयत नाज़िल कॾहिं थई? थोड़ा ॾींहुं हज़रत जिब्रील मुस्तफ़ा जे दरबार में न आया। थोड़ा ॾींहुं जिब्रील मुस्तफ़ा जे दरबार में न आया। न आया त जेको मक्के जा मुशरिक अने कुफार हुआ, इन्हीं खे मौक़ो अची वियो तानू ॾिने जो, इन्हीं खे मौक़ो अची वियो मीणा ॾिने जो। से पिंड में ॻाल्हियूं कयूं ने पिंड में ताड़ियूं वॼायूं। हाणे बहु मज़ा वई। चे को चे अल्लाह ने उनजे रसूल जी दोस्ती फिटी वई, हाणे ख़ासो कमु थियो। अहिड़ा ताना ॾिना, पिंड में ॻाल्हियूं कयूं। अने नबी जा ग़ुलाम वटि आया आहिनि, फारूक आज़म जहिड़ा ने सिद्दीक़ अकबर जहिड़ा, उस्मान गनी जहिड़ा, वॾे वॾे सॾु ॻाल्हियूं कयूं। ओ हाणे थिया न, ख़बर पई न, हाणे हाणे अल्लाह ने रसूल जी दोस्ती फिटी पई, हाणे असांखे मज़ा आयो। ई सुणी सुणी अने साहबी राव ॾिनो मुस्तफ़ा खे। आयत कॾहिं नाज़िल थी आहे, इन में कंहिंजो ॿेड़ो पार थियो आहे? उहो भले मीणा ॾिनो जेको ॿेड़ो पंहिंजो पार थियो। साहब कराम था मुस्तफ़ा जे दरबार में अची करे चए था, या रसूल अल्लाह, हाणे जिब्रील जे दरबार में नथा अचे, हीअ अल्लाह जी मसलत आहे। पर हाणे जा दुश्मन था आहिनि जो सॼो ऊंधो मक़सदु कढी असांखे मदीने जी गलीअ में हलणु नथा ॾियनि, ठीक ठिकाणे मीणा ॾींहं था चए था जो तुंहिंजे नबी जी ने रब जी दोस्ती फिटी पई, हाणे असां राज़ी थियासीं। अल्लाह जो रसूल विया सजदे में, मुस्तफ़ा मुस्लिम मथे मथो रखी काबे ॾींहुं आहे मुसलमानो मथो रखी सजदे में विया। हाणे रब खे चए था, मुंहिंजा मौला, तूं जिब्रील खे नथो हलाईं, इन में या अल्लाह तुंहिंजी को मसलत आहे, तुंहिंजी कुदरत आहे, मुंहिंजा दुश्मन त हाणे ई मीणा ॾियनि था। जॾहिं हीअ अल्लाह जो रसूल राव ॾिनो न, तॾहिं अल्लाह जिब्रील खे हलाए। जिब्रील खणी आया, वद्दुहा वल-लैल इज़ा सजा। वद्दुहा जो मान्या मुस्तफ़ा जो चेहरो। हाय हाय, से कहिड़ो चेहरो मुस्तफ़ा जो आहे? मुसलमानो यादि रखिजा, चेहरो कहिड़ो? दुनिया में अहिड़ी त को मिसाल न आहे जेको मिसाल ॾेई सघो। मुस्तफ़ा जे चेहरे जहिड़ी दुनिया में को मिसाल न आहे। पर शाइर एतिरे सूधी, शाइर यादि रखिजा, एतिरे सूधी पुॻा, चेहरे से जंहिंजे चांदो शरमायो, चेहरे से जंहिंजे चांदो शरमायो, इशारे से जंहिंजे सूरज वरी आयो, इशारे से जंहिंजे सूरज वरी आयो, अहिड़ो मौज जो, अहिड़ो मौज जो मोहम्मद जे हथ में, अहिड़ो मौज जो मोहम्मद जे हथ में, मुंहिंजो मुस्तफ़ा, मुंहिंजो मुस्तफ़ा पाक बदिलो लखन में, जिए गुल गुलाबी आ सुहिणो गुलनि में, जिए गुल गुलाबी आ सुहिणो चमन में, मुंहिंजो मुस्तफ़ा, मुंहिंजो मुस्तफ़ा पाक बदिलो लखन में। सुभान अल्लाह। चंद्र जी मिसाल न ॾिनो, चांद शरमाए वेंदो, ई लिखियो। नबी जॾहिं हुजरे में ॿाहिरां निकिरे आहिनि त चौॾहीं मां थियो पियो न, चांद कहिड़ो वेंदो? मालदारी खे ख़बर हूंदी, मालदारी जंगल में वे न, चौॾहीं जो चांद वे न त घाह जो तिरखड़ो तिरखो ॾिसां जे एतिरो नूर वे थो चौॾहीं चंद में। हीअं सुतो वे न त घाह जा कण भला लेखे वेठो, एतिरो नूर वे थो। पर पंहिंजो मुस्तफ़ा जॾहिं हुजरे में निकिरंदा हुआ त चांद पिणु शरमाइजी वेंदो। वद्दुहा वल-लैल इज़ा सजा, वल-लैल। मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ऐ मुसलमानो यादि रखिजा, जुल्फ मुबारक जे कालियां जुल्फों वाला दुखी दिल दा सहारा, कालियां जुल्फों वाला दुखी दिल दा सहारा, कसम खुदा की मैनू शबना, कसम खुदा की मैनू शबना। के पर नबी जो ई मर्तबो न आहे, ई नबी मुस्तफ़ा जे पंहिंजे जो मर्तबो आहे। हाणे अल्लाह तबारक तआला जिब्रील खे हलाए, पहले चेहरे जो बयान, पोइ जुल्फे जो बयान। हाँ, हाणे अल्लाह तबारक तआला चए तूं ऐं मुंहिंजा मुस्तफ़ा, इन्हीं खे चई ॾियो जेको मीणा ॾींहं था, ताना ॾींहं था, इन्हीं खे चई ॾियो। जी ता चए था अल्लाह ने मां सलाह जी दोस्ती फिटी पई पर खुदा चए थो जाए मुंहिंजा मुस्तफ़ा इन्हीं खे चई ॾियो जे क़यामत में आऊं खे एतिरो अता कईंदुसि एतिरो अता कईंदुसि एतिरो अता कईंदुसि एतिरो अता कईंदुसि या मुंहिंजा मुस्तफ़ा ऐं मूं मुंहिंजा राज़ी थी रहंदा। ये दुनिया में न पर क़यामत में पढ़ाऊं खे एतिरो ॾींदोसीं वद्दुहा वल्लैल इज़ा सजा मा वद्दअका रब्बुका वमा क़ला वलल आखिरतु ख़ैरुल लका मिनल ऊला वला सौफ़ युतीका रब्बुका फतरदा। इता चए था रब आंजो नाराज़ नहीं आहे पर जॾहिं क़यामत जे मैदान में जिते नफ़्सी नफ़्सी हूंदी कोई पर कंहिंजो वाली नहीं थिए कोई पर कंहिंखे ओठे लाइ तयारु नहीं थिए मड़े चवंदा भॼी वञो असांजो कमु न आहे। पोइ मुंहिंजा मुस्तफ़ा अहिड़े टाइम ते पण आंजे हथ में सफ़ा जो झंडो अने अहिड़े टाइम ते आंजे मथे ते सफ़ा जो ताज ॿधाईंदा। मीणा ऊंडनो ने बेड़ो पंहिंजो पार थियो। दुनिया में न मक्के मदीने में न जंहिंजो नालो आखिरत आहे। स्वयं में ॻाल्हियूं आखिरत जी मड़ी मौलाना वटि सुणो था आखिरत में पूरो थींदो ईज मौजू वे मौलाना जो मड़ी मड़ी मुकर जो मौजू ईज वे आखिरत जे मैदान में कोई कंहिंजी सुणे नहीं पर मुंहिंजा मुस्तफ़ा आऊं आके एतिरो अता कईंदोसीं एतिरो अता कईंदोसीं एतिरो ॾींदोसीं एतिरो ॾींदोसीं ऐं मूं मुंहिंजा राज़ी थी रहंदा। हीअ जो जवाबु। हाणे अचो हदीस ही क़ुर वो हाणे मुस्तफ़ा जी बारगाह में अचो। या रसूल अल्लाह अल्लाह तबारक तआला से वादो के या मुस्तफ़ा रब्बुल आलमीन से वादो के आहे परवरदिगार आलम चए तो एतिरो ॾींदोसीं ऐं राज़ी थी रहंदा। त या नबी असां आंजे दरबार में अची करे पुछूं था या मुंहिंजा मुस्तफ़ा अल्लाह खे अता कईंदो क़यामत में ताईं राज़ी कॾहिं थींदा? ई पुछो या मुस्तफ़ा ऐं कॾहिं राज़ी थींदा? ख़ुदा त चए ऐं राज़ी थी रहंदा एतिरो ॾींदुसि एतिरो ॾींदुसि एतिरो ॾींदुसि राज़ी थी रहंदा। ऐं नबी खे पुछो या मुस्तफ़ा ऐं कॾहिं राज़ी थींदा? त नबी मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चए था अल्लाह मूंसे वादो कयईं जेतिरो ॾींदोसीं पर रब्बुल आलमीन जो आका महबूब मुस्तफ़ा चए था जे क़यामत में ख़ुदा मूंखे अता कईंदो ऐं तेसी राज़ी नहीं थियां तेसी राज़ी नहीं थियां तेसी राज़ी नहीं थियां। मुस्तफ़ा चए था जैसी हिकिड़ो पण उम्मती मुंहिंजो जन्नत खां त ॿाहिरां उभो। सुभान अल्लाह। हाय न्यो त खरा कहिड़ा परमोशन मिले था उम्मत खे। हे नबी चए था अल्लाह मूंखे ॾींदो अल्लाह अता कईंदो क़ुर कॾहिं ग़लति न थिए आहिनि पर मुस्तफ़ा चए था आउं तेसी राज़ी नहीं थियां तेसी नहीं थियां तेसी नहीं थियां तेसी नहीं थियां जैसी हिकिड़ो पण उम्मती मुंहिंजो जन्नत खां त ॿाहिरां उभो तेसी राज़ी नहीं थियां। झिंटण यादि रखजां मड़े झिंटण यादि रखजां मड़े जन्नत में हलिया वेंदा। नबी मुस्तफ़ा छेले टाइम में पण सजदे में हूंदा मड़े यादि रखजां अमल में मड़े पंहिंजी वस्तु यादि रखजां जेकी जेकी कारनामा कयाऊं न जा लिस्ट हथ में हूंदा पर अहिड़े टाइम ते पण मुस्तफ़ा सजदे में हूंदा। इंटरने ख़ुदावंद करीम चवंदो जे सजदे में थे मोहम्मद खालिक ने यूं फरमाया खालिक ने यूं फरमाया उठो तुम्हारी उम्मत जन्नत में जा रही है जन्नत में जा रही है उठो तुम्हारी उम्मत जन्नत में जा रही है जन्नत में जा रही है। क़यामत जे मैदान जी सरटी मिले जेको कोई कंहिंजी सुणे ज नहीं पर उते पर अल्लाह तबारक तआला मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के एतिरो ॾींदो अने अल्लाह जो रसूल वरी चए था जे आउं तेसी चवंदुसि अता कर अता कर अता कर अता कर जैसी मुंहिंजो हिकिड़ो पर उम्मती जन्नत खां त ॿाहिरां उभो हूंदो। माना मिड़ी खे बख़्शाए कंदोसीं पोइ रब खे चवंदोसीं मुंहिंजा मौला हाणे तुंहिंजी रहमत मंझि हाणे राज़ी। हाणे मुद्दो सम्झ अगर चाहे मुसलमान हो कोई पा मथे 5000 जो अजीब चमका है उम्मती का। सुभान अल्लाह। देखो अमल न पंज किस्मत चमकी है दुनिया में 5000 जो एहसान करे तो उनके 50 वारे नता बोलो। पावां के मड़े आज मुस्तफ़ा जा एहसान आज मुस्तफ़ा जो करम मुस्तफ़ा जी निगाह मुस्तफ़ा जो नूर अने मुस्तफ़ा जो तालुक अॼु अव्हां खे सम्झायां यादि रखजां कॾहिं भुलिजां मूं मुस्तफ़ा जो तालुक कहिड़ो रखो। वार ओछा थींदा एतिरा अहसान आहिनि पंहिंजे मोहम्मद रसूल जा, पाण मथे मुस्तफ़ा जा एतिरा अहसान आहिनि। अलाह तबारक तआला चए ऐ नबी एतिरो ॾींदुसि, ऐ नबी एतिरो ॾींदुसि ऐं मोहम्मद जा राज़ी थी रहंदा। या नबी ऐं राज़ी कॾहिं थींदा? हिन मसइले खे नोट कयो। या नबी अलाह जी रहमत मजा कॾहिं राज़ी थींदा? त जेसीं हिकिड़ो उम्मती ॿारहं उभो हूंदो तेसीं सिजदे मजा सर नहीं खणा। किथो तालुक चओ आहे? से वरी आख़िर टाइम आहे न। हाणे टाइम कॾहिं अची क़यामत जो मैदान बर्पा थींदो, क़यामत जो मैदान बर्पा थींदो। हाणे मड़े भेरा हूंदा, जेकी हूंदा मड़े भेरा हूंदा ऐं मड़े ॻाल्हियूं सुवायो मड़े भेरा हूंदा। पर भेरे में जा थी ओछी तो अलाह जो हुक्म फरिश्ते खे थींदो। सूरह यासीन में अलाह पाक चए वम ताजुल यौम अय्युहल मुजरिमून। हाणे अलाह पाक चवंदो नेके खे बदे खे अलॻि करे छॾे। रूंगो तॾहिं अची तॾहिं मड़े भेरा हूंदासीं हिकिड़े पंहिंजे टिके मथे उभो वांदो न, ही भेरो आहे, ही भेरो आहे, ही भेरो आहे। ऐं मुंहिंजे मुर्शिद मथे हूंदुसि, मुंहिंजे मुर्शिद भेरो आहे, वांदो न आहे, बचाए कंदो। ई वरी इन जे मुर्शिद, ई वरी इन जे मुर्शिद। त ओछी तो अलाह जो हुकुम थींदो फरिश्ते खे वम ताजुल यौम अय्युहल मुजरिमून। अलाह पाक चवंदो फरिश्ता हाणे नेक अने बद अलॻि कयो। सूरह यासीन में अलाह बयानु कयो अलॻि कयो। जॾहिं नेक अने बद उन टाइम ते अलॻि थींदा, नेक अलॻि थींदा अने बद अलॻि थींदा, तॾहिं आहे मुसलमानो बदनि जी उछकार निकिरंदी। तॾहिं रूंगो अची वेंदो आंखे न मुंदो, अलाए गुनहगार पाण हूंदासीं, ॿई को नेकी न कोई न पाण नेकी हैं। हितणे रूंगो अची वेंदो जंहिंखे साहब टाई चओ जे कतण जी कान कई सुती साईं हॾ, सुबह ईंदी ओछती ओछती ईद उगाड़न घटि, जिते सरतियूं कनियूं सॾ उत सिकनीअ तूं सिंगार खे। कतण जी कान कई, कतण जो माने अॻी आहे। हींअर दुनिया में मड़े सोचियूं था पुत्र वॾो थियो मकान अलॻि खपंदो, मकान हाणे जरा झांको लॻे थो कलर खपंदो, हिन घर में हाणे कूलर न एसी खपंदी आहिनि, हिन छोकिरे लाइ दागिनो मड़े साहब जा अॻियां जी तो पंहिंजी सोच, हिन घर वारे जी मड़े सोचे मड़े हाणे अलॻि व्यवस्था खपंदी। कतण जी कान कई सुती साईं हॾ तो हॾ खे घुरे। सुबुह जो टाइम थियो एसी चालू हुई, फजर जी आज़ान थी, तोखे ईंदो हल जरा सुम्ही पोइ कजा करे कींदुसि, पोइ कजा पर न करे समूरो सुतो पियो। हॾ खे घुरे। अॼु पाण जेकी घुरूं था हॾ खे घुरूं था, जेकी घुरूं था। बपोर जो टाइम थियो त मानी खाधे तोखे ई थियो हाणे आरस थिए थो सुम्ही ना पोइ कजा कई पोइ ज़ोर पड़ वई। कतण जी कान कई सुती साईं हॾ, सुबह ईंदी ओछती ओछती ईद उगाड़न गॾु। सुबह ईंदी ओछती जो माने रोज़ सुबुह थिए थी ई न, रोज़ 7 वॻे उथियूं था ई न। साहब टाई चए था बंदा तुंहिंजी सुबुह तॾहिं थींदी जॾहिं तुंहिंजी अखि बंदि थींदी। असल सुबुह ई आहे। हाँ जी ने मुंहिंजी असल सुबुह कई आहे अखि बंदि थींदी। अने पाण चओ था वीचारे खे आख़िरी मंज़िल ते पुॼायो, पंहिंजी ग़लति ॻाल्हि आहे, आख़िरी मंज़िल न पहिरीं मंज़िल। अखि बंदि थी वञे पाण ॻाल्हियूं कयूं हलो आख़िरी मंज़िल ते, न न न आख़िरी मंज़िल न पहिरीं मंज़िल। सुबह ईंदी ओछती ओछती ईद उगाड़न गॾु, जिते सरतियूं कनियूं सॾ उत सिकनीअ तूं सिंगार की। जॾहिं नेक अने बद अलॻि थींदा वमताजुल यौम अय्युहल मुजरिमून, तॾहिं तोखे टांडे जूं हथकड़ियूं पवंदियूं फरिश्ता खेचींदा अने तुंहिंजा नूर जेको दोस्त हूंदा नेक, यानी की नूर जा इमामा पहिराए में अचींदा, नूर जा जुब्बा पहिराए में अचींदा। या तर्जुमो करे सुणायां थो वल आखिरतु खैरुन लका मिनल ऊला। हिन जो तर्जुमो आहे भला, हिन जो तर्जुमो सम्झायां थो। जॾहिं तुंहिंजा नेक दोस्त हूंदा यानी की नूर जा इमामा, यानी की नूर जा साफ़ा पहिराए में अचींदा, तोखे हकलूं कईंदा हलियो अच बाजू में, जिते सरतियूं कनियूं सॾ उते सिकने तूं सिंगार खे। इन फरिश्ता तोखे खेचींदा त ना ई तूं हिन जे बाजू में नयो बि सघे। चए को त जॾहिं जोहर जो टाइम थियो आज़ान थई, ई निकिरियो चपलूं पहिरे नमाज़ पहिला करे, तोखे चए यार हल, तॾहिं तूं कैरम ते वेठी। ही कैरम जो नतीजो आहे। असर जो टाइम थियो झंटाणे असर में तोखे दावत ने हल नमाज़ ला, तॾहिं असर टाणे तूं 52 पत्ता खणी वेठी हुई। मगरिब जो टाइम थियो तोखे चए हल नमाज़ ला, तॾहिं मगरिब टाणे तूं रंगीन टीवी चालू करे वेठी हुई। ही मड़े रंगीन टीवी जा नतीजा आहे, ही मड़े रंगीन टीवी जा नतीजा आहिनि जेको तोखे संगरू पवंदियूं, એટલે एनी भेरो तूं नहीं उभी सघे। इन्ही भेरो तूं नहीं उभी सघे जिते सरतियूं कंदियूं सॾ उत सिकनीअ तूं सिंगार के ना ही सिंगार तौला न आहे तौला त भड़का। पोइ हदीस ने क़ुर चए थी हदीस ने क़ुर जो यादि रखजा ऐं उस्मान ख़ुलासो आहे जिते गुनाहगार जो जॾहिं जुथ वधंदो हिते फ़रिश्ता अलाह पाक फ़रिश्ता उबियारींदो अने फ़रिश्ता धड़का ॾींदा झड़का ॾींदा अखियूं ताड़ींदा ॾछियूं ॾींदा तरह तरह जा आहे मुसलमानो गुण ॼाणंदा। हाय हाय इंटाणे तोखे अहिड़ो रूंगो अचींदो हाणे इन ठिकाणे वलल आखिरतो ख़ैरुल लका मिनल ऊला वला सौफ़ युतीका रब्बुका फतरदा। तंहिंजे बारे में साबिताई चऊं था जे हलियूं हाणे सामियूं रिडूं सभु रड़ी हलियूं हाणे सामियूं रिडूं सभु रड़ी औखी में अब्दुल लतीफ़ चए रोंदी उन अड़ी औखी में अब्दुल लतीफ़ चए रोंदी उन अड़ी छोले लाल छड़ी वार सचींदो वक़्त जो। सुभान हलियूं हाड़े सामियूं हाड़े जो माने तकलीफ़ हाड़े जो माने सवाने जी मथे सूरज हूंदो त्रामे जी ज़मीन हूंदी पघर में बिना पिया हूंदा ॼेबूं 12 हूंदियूं अखियूं 12 निकिरी पवंदियूं हाड़े सामियूं रिडूं सभु रड़ी हलियूं हाड़े सामियूं रिडूं सभु रड़ी साबिताई उम्मत खे रिडूं बनायो। सॼो बैत जो माने सम्झां की बहु मज़ा अचे अने हीउ क़ुर जो तर्जुमो आहे सम्झाइयां हीउ क़ुर जो तर्जुमो हलियूं हाड़े सामियूं रिडूं सभु रड़ी पर औखी में अब्दुल लतीफ़ चए रोंदी उन अड़ी हिकु रिढूं चारे वारो रिढूं चाहींदो नहीं जा खैर में नहीं चारे कॾहिं कोला खैर में रिढ अटकी रही पोइ निकिरे न खैर जो कंडो जहिड़ो विहे थो चित्रो थिजे खैर पर सापटे चए था उते उन अड़ी रहंदी बड़ी बड़ी फ़रिश्ता जले कनि था हैं लठियूं खणी उभा हूंदा फ़रिश्ता हैं छॾिए नहीं पर औखी में अब्दुल लतीफ़ चए रोंदी उन अड़ी पर छोले लाल छड़ी छड़ी जो माने लठ न छड़ी जो माने लठ न छड़ी जो माने जेको रिढूं वेन रिढूं विके वारो वापारी वेन ई जेको विकी छॾे त ख़बर दाग़ करे छॾे मथे ऐं नेड़ी जा हिते मथे गुलाबी अने पीरा अने बिलू दाग़ हूंदा अने पोइ वरी ॿई ते को ग्राहक वञे चवंदो हिनखे न ख़रीदी जा को त ही ख़रीदाए वञूं हिन जो ग्राहक नहीं थी विकाए वञूं वञे त छोले लाल छड़ी छड़ी जो माने मुस्तफ़ा उम्मत खे धागे छॾींदा अने धागे करे चवंदा या फ़रिश्ता हिन खे धड़का ॾियो था हिन खे झड़का ॾियो था हिन सां में अखियूं ताड़ियो था त ही गुनेगार ईअं पोइ मुस्तफ़ा चए था ईअं गुनेगार पोइ तोखे ख़बर आंखे ख़बर आहे फ़रिश्ता चए को चए हिन खे आऊं ख़रीदे गड़ा आहे जब तक बिके न थे तो कोई पूछता न था या मुस्तफ़ा आपने हमें खरीद कर अनमोल कर दिया। ऐं इन साम्हूं यादि रखजा धड़का न ॾियो झड़का न ॾियो छड़े जो माने आहे नी की आऊं धागे छॾियाई अने जंहिंखे मुस्तफ़ा ख़रीदे गणे जंहिंखे मुस्तफ़ा ख़रीदे गणे साबिताई चयो हलियूं हाणे सामियूं रिडूं सभु रड़ी पर हज़रत आला जो जवाबु ई ॾिनो जे बाज़ारी अमल में तो सौदान बना अपना बाज़ारे अमल में तो सौदान बना अपना सरकार करम तुझ में ऐ की समाई है सुनते हैं कि महशर में सिर्फ उनकी रसाई सुनते जो माने वद्दुहा वल्लैल आला जे चए था या सुलासा क़ुरान में जा सुणो था जे महशर में आंजी रसाई हूंदी बाक़ी कंहिंजी नहीं वे अब आप ही ए संभाले तो ए काम अपने संभल जाए अब आप ही संभाले तो काम अपने संभल जाए हमने तो कमाई सब खेलों में गवाई है सुनते हैं कि महशर में सिर्फ उनकी रसाई। सुभान अल्लाह मुस्तफ़ा सवा कंहिंजी रसाई नहीं। हिकिड़ो मुद्दो इन आयत जो हाणे ॿियो मुद्दो सम्झाइयां। हिकिड़ी तिलावत यादि रखजा वलल आखिरतो ख़ैरुल लका मिनल ऊला। बसि इन जो जाके तर्जुमो सम्झाइयां। अलाह पाक चए जेतिरो राज़ी कंदोसि एतिरो राज़ी कंदोसि एतिरो आई मुंहिंजे राज़ी थिए। Mustafa. हाणे ॿियो मुद्दो आहे मुसलमानो यादि रखिजा क़यामत जो आहे। क़यामत जे मैदान में अल्लाह तबारक तआला क़यामत जे मैदान में महशर जो मैदान बर्पा थींदो। इंटाणे अल्लाह तबारक तआला पहले हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम खे चवंदो ऐ आदम आंजा जेको उम्मती आहीं इन्ही खे चूंडे ने सफ़ा जी लाइन में बीहारे छॾियो। ऐ आदम तव्हांखे जेको मञी वारा आहीं इन्ही खे सफ़ा जी लाइन में बीहारे छॾियो। हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम हुकुम थींदो मुद्दो समझ जा। हज़रत आदम खे हुकुम थींदो इंटाणे आई मुसलमानो यादि रखिजा हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम जा जेको कलमा पढ़े वारा आदम जी शरीयत मथे हले वारा हज़रत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम यादि रखिजा पंहिंजी क़ौम में जेको नेक नेक ख़ासा ख़ासा माण्हू हूंदा तंहिंखे यादि रखिजा चूंडी चूंडी अने पिंड पुठियां बीहारींदा। खासा खासा नेक आला अफजल शरीयत उन ज़माने में शरीयत मथे अमल करे जेको शरीयत हुए से उन मथे अमल करे। हाणे अल्लाह पाक शीस अलैहिस्सलाम खे चवंदो ऐ शीस अलैहिस्सलाम हाणे आई पण चूंडी ॾिनो। हिननि शीस अलैहिस्सलाम पण खासा खासा चूंडी जे पुठियां बीहारींदा। हाणे अल्लाह पाक मूसा अलैहिस्सलाम खे चवंदो मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम पण खासा खासा नेक नेक चूंडी ने बीहारींदा। हे ॿियो मुद्दो हिकिड़ो दुरूद शरीफ़ पढ़ो। सल्लल्लाहु अलैहि नबी व आलिहि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सलातु व सलामुन अलैका या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। ऐ शीस अलैहिस्सलाम हाणे आंजा उम्मती खासा जेको के यादि रखिजा योग्य लॻे हिनखे ऐं चूंडे ने सफ़ा जी लाइन में बीहारियो। हाणे मूसा खे हुकुम थियो ऐ इब्राहिम खलील ऐं पढ़ो बीहारियो, दाऊद अलैहिस्सलाम ऐं पढ़ो बीहारियो, यूसुफ अलैहिस्सलाम ऐं पढ़ो बीहारियो, याकूब अलैहिस्सलाम ऐं पढ़ो बीहारियो, ईसा अलैहिस्सलाम ऐं पढ़ो बीहारियो। मणे खासे खासे खे चूंडे ने पिंड पुठियां बीहारींदा। हाणे अल्लाह पाक हुकुम कईंदो मुस्तफ़ा खे या मुस्तफ़ा हाणे ऐं पण चूंडे ॾिनो नबी हाणे ऐं पण चूंडे ॾिनो। वलल आखिरतु खैरुल लका मिनल ऊला वला सौफ़ युतीका रब्बुका फतरदा। हाय हाय इंटाणे मुस्तफ़ा त क़यामत जे मैदान जो नक्शो फेराए छॾींदा। मुस्तफ़ा त क़यामत जे मैदान जो नक्शो बदिलाए छॾींदा। जिकी जिकी पर नबी हुआ जिकी जिकी पर नबी हुआ मड़े खासे खे चूंडियो पर जॾहिं मुस्तफ़ा खे हुकुम थींदो तॾहिं मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यादि रखिजा अमल वारे खे छॾे छॾे करे नेके खे छॾे करे अने परहेज़गारे खे छॾे करे मुस्तफ़ा अची ने पाण गुनहगारे जे बाजू में उभी रहंदा। सुभान अल्लाह ही करम न त करे हू मड़े नेके खे चवंदियो अने मुस्तफ़ा पाण गुनहगारे जे बाजू में उभी रहंदा। खुदा पुछतो महबूब ही करो ऐं त नक्शो फेराए छॾिया। ही जेकी पर नबी हुआ ही जेकी पर नबी हुआ ई मणे खासे खे ने ऐं गुनहगारनि जे बाजू में उभी रहिया। त मुस्तफ़ा जवाब ॾींदा मुंहिंजा मौला ही जेको चूंडियो इन वेटे नेकी वई, इन वेटे अमल वा, इन वेटे कार्य खैर वा, इन वेटे परहेज़गारी वई। त मुंहिंजा मौला आउं गुनहगार जे बाजू में ते लाबो आहियां जे हिन गुनहगार वेटे मुंहिंजी रहमत सवा कोई वस्तु न आहे। सुभान अल्लाह मुंहिंजी जात सवा न तुंहिंजी रहमत सवा मुंहिंजा मौला ॿियो नी कोई आसरो न आहे। ई एहसान नबी जा ओछा आहिनि। कोई 5000 ॾिए थो हुनजो एहसान नथा भुलो त ही मुस्तफ़ा जा एहसान से पण कॾहिं कॾहिं हिसाब किताब थिए तॾहिं उन टाइम ते जेको कयो कंहिंजो वाली न थिए। जेकी पण पैगंबर हुआ मड़े खासे जे बाजू में उबिया अने पंहिंजो मुस्तफ़ा हुआ ई मुस्तफ़ा अची अने पाण गुनहगार बाजू में उभी रहिया पंहिंजे बाजू में उभी रहिया। मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेकी पण हुआ मड़े नफ़्सी नफ़्सी कयो पोइ उन टाइम ते पंहिंजो मुस्तफ़ा हर को कंदो उत जान पुखती हर को कंदो उत जान पुखती ऐ पण मोहम्मद जे मन में या उम्मती ऐ मोहम्मद जे दिल में या उम्मती अहिड़ियूं सौ सचायूं ॾेखारे लखन में अहिड़ियूं सौ सचायूं ॾेखारे लखन में मुंहिंजो मुस्तफ़ा। पाक पदरो लखन में जिए गुल गुलाबी सुईणो गुलन में जिए गुल गुलाबी सुईणो गुलन में मुंहिंजो मुस्तफ़ा पाक पदरो लखन में हसर वेले हूंदा सभई राजराणा हसर टाण हूंदा सभई राजराणा इन्हीं में नबी के परे खां सुञाणा इन्हीं में नबी के परे खां सुञाणा हूंदो छोटकारे जो झंडो हथन में हूंदो छोटकारे जो झंडो हथन में मुंहिंजो मुस्तफ़ा पाक पदरो लखन। सुभान अल्लाह। हा ही जो तर्जुमो है ऐसा लेखना में तो उन जा लेखियो जिते कोई कंहिंजो वाली ज न थिए जिते खुदा चई ॾे जो वमताजुल यौमा अय्युहल मुजरिमून। हाणे मुजरिम खे जुदा कयो, मुजरिम जे बाजू में भला केरु पियो, भला गुनहगार जे बाजू में केरु पिए, पाण किथे गची वेबो, छॾियो आहिनि गुनहगार। हाणे ही दुनिया में पंहिंजी रीत आहे, गुनहगार जो नंबर पण न खपे, पाण काॾे गची वेबो। पर कयामत जे मैदान में लास्ट टाइम ते जिकी पर पैगंबर वा बड़े नेके की कबूल कयो, पर आखिरी टाइम ते मुस्तफ़ा कयामत जो नक्शो फिराए छॾियो, मड़े नेके के पसंद कयो, पोइ उते पर मुस्तफ़ा पसंद कईंदा त पा गुनहगारे खे पसंद कईंदा। तव्हांखे सम्झायां ई थो जाई जेको दुनिया में यादि रखजा, कोक पण यादि रखजा उनजे टैलेंट मथे अने कोक पण उनजी अदा मथे आशिक थियो अथनि त ही मड़े मुस्तफ़ा जी अदाऊं खे सम्झायां न त खरा जराग मुसीबत में जा बचाए तो याद रख जा उनजो एहसान पण यार आऊं करो कया मूंखे तेरहीं जामीन मिली वियासीं, खाली फोन वियो अञा सुधी पाण ॻाल्हियूं कयूं, ॾोॾो वरे सुधी चोॾो चोॾो वरे ॻाल्हियूं कयूं, पर कयामत में को कंहिंजो जामीन नहीं पे, कयामत में कोई होते जामीन मुस्तफ़ा पवंदो आहिनि। ही आयत आहे, ही खाली अबू जहल ने अबू लहब मीणा ॾिनो तंहिंमें न त पाण नेमत मिले, ही खाली मीणा ॾिनो जो हाणे अलाह ने अलाह जो रसूल जी दोस्ती फिटी पई, ही तंहिंमें हेॾो मर्तबो पाण खे नसीब थियो, भले उहो मीणा ॾिनो जेको हेॾो मर्तबो पाण खे नसीब थियो। हिबो हाणे टियों मुद्दो, हाणे टे मुद्दे में आई मुसलमानो परवरदिगार आलम जो आका महबूब चए था अल्लाह तबारक ताला तमाम नबियनि खे झिंटाणे दुनिया में पैदा कए, तॾहिं अल्लाह पाक नबियनि खे हिकिड़ी प्राइवेट दुआ ॾिने वे, हिकिड़ी प्राइवेट दुआ मिलंदी वई। दुआ जो मानिया जे ई नबी इन जो उपयोग करे, ई चप भेरा न थिए, इन खां त पहले ई दुआ क़बूल थी। अहिड़ी दुआ नबी त दुआ क़बूल जाए, पर इन में पण अहिड़ी उत्तम दुआ ख़ुदा ॾींदो हो, इन में पण अहिड़ी ऊंची जे चप भेरा न थिए, अल्लाह पाक फ़ौरन दुआ क़बूल करे। तमाम नबियनि खे मिले, पोइ मुस्तफ़ा चए त मड़े नबी उपयोग कयो इन दुआ जो, आऊं न आहे कयो। सुभान अल्लाह, आऊं न आहे। आका आई कॾहिं कईंदा, आका आई कॾहिं कईंदा। हज़रत आई मुसलमान मुस्तफ़ा चए था नूह अलैहिस्सलाम जी कश्ती जंटाणे यादि रखजा, तूफ़ान में आ वई, नूह अलैहिस्सलाम दुआ जो उपयोग कयो, कश्ती उकरी वई। हज़रत यादि रखजा मूसा अलैहिस्सलाम जी क़ौम दरिया नील में, मूसा अलैहिस्सलाम यादि रखजा दुआ कयो, दरिया मारक ॾेई ॾिने। हज़रत आई मुसलमानो दाऊद अलैहिस्सलाम मथे क़ौम ज़ुल्म कए, दुआ कयो त क़ौम खे ख़ुदावन करीम बंदर बनाए छॾे। मड़े नबी यूनुस अलैहिस्सलाम मच्छी जे पेट में उपयोग करे घणो, इब्राहिम खल्ला जॾहिं आग में विझ में आयो तॾहिं उपयोग कयो, त मुस्तफ़ा चए था इन दुआ कयूं बाक़ी रखी आहे। नबी चए था मूंखे पत्थर विझ में आया पर दुआ न कई, मां ज़ला मूंखे मजनू चे में आयो पर भाऊं दुआ न कई, मूं मथे मुर्दार जनावरनि जूं उजरियूं फॻाए में आ वियूं पर दुआ न कई, मूं लाइ करे कांच विछाए में आया, मूं लाइ करे कंटा विछाए में आया, मूं लाइ करे तरह तरह जा ज़ुल्म करे में आया, हिन दुआ जो उपयोग न कयो, मूंखे लव लुआण करे में आयो पर उपयोग न कयो, पर आऊं बाक़ी रखी ॾिनी। आका ऐं कॾहिं उपयोग कईंदा, ऐं कॾहिं उपयोग कईंदा। इन ताणे यादि रखजा मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चए था जे इन दुआ जो आउं उपयोग तॾहिं कईंदोसीं जॾहिं मुंहिंजी बदकार उम्मत जा आमाल खुलंदा। हाय हाय मुंहिंजी बदकार उम्मत जा आमाल, मुंहिंजी उम्मत जो कोई यादि रखजा, उते उते कोई वाली नहीं हुई। न्योता खरा जेको हदीसे में सुनो था, अॼु मड़े चवंदा इजहिबू इला ग़ैरी, भॼी वञो असांजो कमु न आहे। हे ॾाॾा आदम तूं असांजो ॾाॾो ईअं असांखे आसरो ॾे। आदम चओ त आउं पंहिंजी मुंहिंजी क़ौम खे बख़्शाईंदुसि नहीं बख़्शाइयां, मूं वटि गारंटी न आहे, आंखे खोटो आसरो मो ॾियां। ऐं वञो इब्राहिम वटि, ऐं वञो मूसा वटि, ऐं वञो याकूब वटि, ऐं वञो यूसुफ वटि। ई मणे यादि रखजा, हलाए हलाए हलाए, पर यादि रखजा मुस्तफ़ा जो दर तां नेरियो, मुस्तफ़ा जो दर तां नेरियो। जो रोक लेती है आपकी निस्बत, रोक लेती है आपकी निस्बत, तीर जितने भी हम पे चलते हैं, ये करम है हुजूर का हम पर, आने वाले अजाब टलते। अब हमें क्या कोई गिराएगा, हर सहारा गले लगाएगा, हमने खुद को गिरा दिया है वहाँ, गिरने वाले वही संभलते। सुभान माने इन जो तर्जुमे में, इन जो तर्जुमो वल आखिरतु खैरुल लका मिनल ऊला वला सौफा युतीका रब्बुका फतरदा। नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चए था ई दुआ आउं क़यामत में बाक़ी रखई, मुंहिंजा मौला मुंहिंजा मुस्तफ़ा ई क़यामत में दुआ बाक़ी रखई तो पियो कीअं कंदा। रब जो आका महबूब मुस्तफ़ा चए था ई दुआ आउं उन टाइम ते पर सजदे में वञी न कंदोसि, उन टाइम ते सजदे में वेंदोसि, उन टाइम ते सजदे में वेंदोसि न चवंदोसि मुंहिंजा मौला जेकी नबीअ खे दुआ ॾिनी वई उहो मङी गिणो, आउं बाक़ी रखई आहे। हेठां नबी चवंदा मुंहिंजो ख़ुदा चवंदो महबूब अॼु मङी छॾियो, महबूब आउं वादो कयो यान वादा ख़िलाफ़ी नहीं थी मङी छॾियो। हितां यादि रखजां मुस्तफ़ा चए था आउं मुंहिंजे रब खे चवंदुसि मुंहिंजा मौला तॾहिं मूंखे कीअं न आहे मङणो, मुंहिंजा मौला मूंखे ई मङणो आहे जेसीं मुंहिंजी उम्मत जी बख़्शिश नहीं थी तेसीं आउं सजदे में जा सर नहीं खणां। सुभान अल्लाह। न त खरा ई नातो न ई तालुक पंहिंजो मुस्तफ़ा से आहे, ऐं तालुक इन से वधायो ऐं तालुक ने निस्बत इन से रखो, इन जी चे मथे अमल कयो, इन जे ॻाल्हि मथे आई मुसलमानो पंहिंजी यादि रखजा कदम से ज़िंदगी गुज़ारियो। जेको मुस्तफ़ा चई विया यादि रखजा जे हिन में मूना करे आना करे कामयाबी आहे तिनखे कामयाबी सम्झो, अने मुस्तफ़ा चयो जो बंदा हिन में बर्बादी आहे तिनखे बर्बादी सम्झो। अॼु पाण ऊंधो करे छॾियासीं, अॼु कामयाबी जूं ॻाल्हियूं पाण ख़ासियूं नथियूं लॻे, बर्बादी जूं लॻनि। मूं वटि हवालो आहे, ऐं हवाले बग़ैर ॻाल्हि नहीं कई। ऐं नौजवान जे मोबाइल माथे फोटो न रहियो, नौजवान जे मोबाइल माथे फोटो न रहियो, कैक माथे वेठो हूंदो शाहरुख खान, कैक माथे वेठो हूंदो सलमान खान। इन जो मतिलबु कहिड़ो आहे? मुद्दो सम्झे जहिड़ो सम्झे। इन जो मतिलबु कहिड़ो आहे? इन जो मतिलबु इहो आहे ऐं इन जा फ्रेंड आहियो, पोइ पैसा त न रखो न, हर को वस्तु जंहिंखे चाहींदो वही रखे। त हाणे ऐं कंहिंखे चाहियो था? सलमान खान खे, ऐं चाहियो था शाहरुख खान खे। नबी चई विया 1400 वारे पहला, मुस्तफ़ा 1400 वारे पहला चई विया दुनिया में जेको जंहिंखे चाहींदो क़यामत में उन भेरो उथी। त हाणे आंखे उथिणो ई भेरो आहे, त हीअ त जहनम जी ईंदड़ ई आहे, दोजक नहीं से धोखा में अची, दोजक जेको शिरक करे थो हिन से दोजक धोखा में अची। त हाणे कोला ऐं फ्रेंड आहियो त हुनखे हिकिड़ो त ओॾा मज़ा नहीं अचे न, कोला ऐं फ्रेंड आहियो न यानी कि हिकिड़ो मज़ा नहीं अचे। ऐं ॿियो त खरा कहिड़ी बेवकूफ़ाई कयो। ऐं कई कंहिंजे मोबाइल मां ॾिसां थो लाइ वीचार करे न हीअ हिन जो आशिक़ आहे। अरे बेवकूफ़ लानती, ई तुंहिंजे मुंहं ते थुक फॻाए जेको तुंहिंजो आशिक़ आहे, तुंहिंजे मुंहं ते थुक फॻाए ई कॾहिं तोखे यादि कीअं? अॼु पंहिंजो पुत्र जेल में सड़े थो, को छुटाए वियो आहे? ऐं ॾियो त खरा यानी पंहिंजा छोरा यादि अॼु नटड़ा जेल में सड़े थो वियो आहे, को छुटाए मिले थो जामीन? ऐं वीचार त कयो हिन जा फ्रेंड थियो था। खिचड़ी आई मुसलमानो यादि रखजा, नबी चई विया ईअं जो दुनिया में जेको जंहिंखे चाहींदो क़यामत में उन भेरो थींदो। ऐं दुनिया जे नटणे जा फोटा रखिया पर कॾहिं आंजी मां जनिता जो फोटो रखिया आहियो जेको 9 महीना ॿाहिरि जले दुनिया में आंखे पैदा थी। फोटे जो को शरीर में न आहे भला वरी मूंखे पतो लॻी वेंदो फोटे जो कीअं न शरीर में होले पर ख़ाली आउं हिकिड़ी मिसाल ॾियां। हांजी मां जेको 9 महीना ॿाहिरि जले दुनिया में आंखे पैदा कयईं मूंखे अहिड़ो कोई माण्हू नज़र न आयो जेको पंहिंजी स्क्रीन मथे मां जो फोटो रखे मूंखे को नज़र न आयो। हाँ जो बापा आंखे मिट्टियूं खणी खणी हाँ जो बापा काठियूं करे करे पंहिंजा लुगड़ा टुटी पिया पर आंखे यादि जा ईद में नवा लुगड़ा पहिरी ॾिने आंखे गिन ॾिने ने पिंड वीचारो झुने में ईद पढ़ियो इन जो कॾहिं फोटो रखिया। बेवकूफ़ नेरो त यांजी मूर्खाई नेरो त खरा जेको ही जेको मिड़ी कना वधारे अधिकार है यादि रखजा ऊ की न बाक़ी असां दुनिया वारनि जा आशिक़। तव्हांखे मुद्दो ई सम्झायां थो आशिक़ त उन जा थियो जेके हज़रत आला हज़रत चए था जा अल्लाह क्या जहन्नम अब भी न सर्द होगा अब भी न सर्द होगा रो रो के मुस्तफ़ा ने दरिया बहा दिए हैं दरिया बहा दिए हैं उनकी महक ने दिल के गुंचे खिला दिए हैं गुंचे खिला दिए हैं जिस राह चल गए कूचे बसा दिए हैं कूचे बसा दिए। मुस्तफ़ा सजदे में वेंदा हाणे सजदे में चवंदा मुंहिंजा मौला मुंहिंजा रब्बुल आलमीन तूं मूंसे वादो कयो आहे तमामु नबीअ खे दुआ ॾिनी हुई ई दुआ मूं बाक़ी रखी आहे ऐं मुंहिंजा मौला हाणे आउं हिन दुआ में कीअं नथो चाहियां हिन दुआ में कीअं नथो मङां मुंहिंजा मौला आउं अहिड़े टाइम ते जिते सवाने जे मथे सूरज आहे त्रामे जी ज़मीन आहे पगर में माण्हू भिना पिया आहिनि ॼिभूं ॿाहिरि निकिरियूं पियूं आहिनि अखियूं ॿाहिरि निकिरियूं पियूं आहिनि मुंहिंजा मौला अहिड़े टाइम ते कीअं नथो मङां मुंहिंजा मौला अहिड़े टाइम ते मङां थो त मुंहिंजी उम्मत जी बख़्शिश मङां थो मुंहिंजा उम्मती जेको आई ऐं तैसीं सिर नहीं खणा जैसीं मुंहिंजा उम्मती मणे जन्नत में न हलिया वञे। ऐं मुसलमानो टाणे ख़ुदा जो हुक्म थींदो जे सजदे में थी मोहम्मद खालिक ने यूं फरमाया खालिक ने यूं फरमाया उठो तुम्हारी उम्मत जन्नत में जा रही जन्नत में जा रही है साकी हसन होगी भर भर के जाम देंगे भर भर के जाम देंगे हजरत की बेटी फातिमा कौशर लुटा रहे हैं कौशर लुटा रहे हैं। सुभान अल्लाह आंखि चून कोई हिकिड़ो एहसान करे त न बोलाजे त ही त मुस्तफ़ा जा एहसान केतिरा नबी मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा एतिरा एहसान मुस्तफ़ा जा एतिरा एहसान मुस्तफ़ा जा एतिरा एहसान जो पंहिंजी ज़बान में ताक़त न आहे पाण एहसान जो बयान करे सघूं। अहिड़ी टाइम ते जिते कोई कंहिंजो वालिद नहीं थिए अल्लाह तबारक तआला कुरान में ऐलान करे छॾे वलल आखिरतु खैरुल लका मिनल ऊला वला सौफा युतीका रब्बुका फतरदा। माना यादि रखजा जिते मड़े चवंदा असांजो कमु न आहे अने उते जहनम जा बड़का लॻा पिया हूंदा दो जग दुख ई पई हूंदी पर अहिड़े टाइम ते यादि रखजा पंहिंजो मुस्तफ़ा जॾहिं जहनम खे थींदी मौज मस्ती जॾहिं जहनम खे थींदी मौज मस्ती उन भाई के जाए एड़ी आया हसती उन भाई के जाए एड़ी आया हसती लगाए पार कश्ती लगाए पार कश्ती उकारे अमन में लगाए पार कश्ती उकारे अमन में मुंहिंजो मुस्तफ़ा पाक पदरो लखन में। सुभान अल्लाह ही नबी जी शान ही मुस्तफ़ा जो यादि रखजा मर्तबो आहे। हाणे आंखे चून हाणे इन आयत जी यादि रखजा पुठिया जी यादि रखजा तिलावत। हाणे जेको पाण अॼु हाज़िर थिया आहियूं ऐं जेको पाण वेठा आहियूं न आंखे चऊं जो क़ुर में जेको हुक्म हुजे त पाण खे इन मथे गौर थी रब जो क़ुर चए न पाण कयूं था त पाण खे सवाबु मिलंदो। सवाब जो माने अल्लाह जो राज़ीपो। सवाब जो माने अल्लाह जो राज़ीपो ने अल्लाह जे राज़ीपे जो माने जन्नत। पाण चओ था न सवाब आहे, सवाब एतिरे कोन ॾिसाए थो कोई। सवाब जो माने अल्लाह जो राज़ीपो, जिन कम में ख़ुदा राज़ी हुए इनखे सवाब चओ आहे, अने जंहिंमें ख़ुदा राज़ी हुए इन जो नालो जन्नत। ऐं वीचार त कयो जे अल्लाह जे राज़ीपे जो नालो जन्नत। मां पे राज़ी थी त मिल्कियत में भाग कढणी आहे, बापा होंडा गंढे, घरवारी खे दागिना गंढे, मिल्कियत में जेकी यादि जा वेही बांटे छॾे। या अल्लाह तूं राज़ी थी त कुड़ो कईं, त ख़ुदा चए थो आउं राज़ी थियां त बंदे खे जन्नत में जॻह अता करे छॾियां। सुभान अल्लाह, आउं राज़ी थियां त बंदे खे जन्नत में जॻह ॾियां। त हाणे ही सफ़ा थिया खे हक़ीक़त सम्झाई, हाणे पुठली आहे तव्हांखे सम्झाइयां त जेको दुनिया में ही जेको पाण वेठा आहियूं, हाज़िर थिया आहियूं, महफ़िल सजायूं था, मजलिस सुणो था, अमुक जेको नई कंपनी वारा आया मड़े चए था ही त मड़े लिखियल न आहे कॾां, ही मड़े ममनू आहे, कोक चए था बिदत आहे, कोक चए था ही आहे फलाणो आहे। न, अल्लाह जे क़ुर जी रज़ा आहे। मीलाद जी अॼु वेठा आहियूं, इन जे आयत में अल्लाह पाक पाण खे रज़ा ॾिनी। कुरो चए व अम्मा बिनिअमत रब्बिका फहद्दिस। अल्लाह तबारक ताला चए थो जे ऐ मुंहिंजा बंदा, रब चए थो जे ऐ मुंहिंजी मखलूक, अल्लाह रब्बुल आलमीन चए थो जे ऐ मुंहिंजा बंदा, आउं आके रज़ा ॾियां थो। रब्बुल आलमीन चए थो ऐं मुंहिंजी नेमत जो चर्चो कयो। हिन मजलिस जो हुकुम पर क़ुर में मुंहिंजी नेमत जो चर्चो कयो। ऐं नेमत से मुराद कुरो आहे, मड़े अल्लाह जी नेमत आहे, अल्लाह जेकी पर ॾिने पाण खे नेमत आहे। पर जेको दुनियावी जेको नेमत आहे इन जा पाण वाखाण कइबो त माण्हू पाण मथां मज़ाक कंदा। साहिब दाख़ला तरीक़े आउं बंगलो ख़ासो बनायो ने आके चवां यार हलो त खरा, बंगलो त न कहिड़ो आहे, चवंदा आहिनि माण्हू अभिमानी बोरो माण्हू आहे, आहे अलाए नेमत पंहिंजा वाखाण नहीं करे सघे। मूंखे गाॾी कहिड़ी ख़ासि वियो त ज़रा ईअं नहीं चई सघां, अल्लाह जी नेमत आहे। मुंहिंजा पुत्र चार ईअं हलो था, मुंहिंजी वाड़ी 8 एकड़ हलो था, बगीचो केलनि जो उभो नहीं चई सघो, मड़े अल्लाह जी नेमत आहे। पर चओ आहे नहीं कंहिंखे। माने नेमत से मुराद मुस्तफ़ा जी जात। अल्लाह तबारक ताला चए थो व अम्मा बिनिअमत रब्बिका फहद्दिस। अल्लाह तबारक ताला चए थो जे ऐ मुंहिंजा बंदा, अल्लाह तबारक क़ुर में हुक्म ॾिने जे मुंहिंजे मुस्तफ़ा जी जात अला जबरी जबरी नेमत आहे। ने रब्बुल आलमीन चए थो जे आउं आके रज़ा ॾियां थो, मुंहिंजी नेमत जो चर्चो कर। अॼु पाण चर्चो कल हाज़िर थिया अने हाज़िर में मड़े मुस्तफ़ा जी भलाई जूं ॻाल्हियूं कयूं। अने माण्हू यादि रखजांइ इन मथे लोभाईअ कॾहिं जॾहिं जी तारीफ़ सुणी। माण्हू खे दिलि में मोहबत कॾहिं लॻे, ज़रा मुस्तफ़ा जो जबर में जबर मौत जो कयो, मुद्दो सम्झे जहिड़ो। नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो हदीसनि क़ुर में, नबी मुस्तफ़ा जो यादि हदीसनि क़ुर में जबरी में जबरो मौत जो आहे। त हिकिड़ो क़ुर आहे न भई मेराज ऐं सुणी चुकिया आहियो। ऐं इन जी ॻाल्हि नथो कयां, अॼु समय जी ॻाल्हि कयां थो, अॼु जे बारे में। क़ुर अने हदीस में लिखियलु आहे जबरे में जबरा मौत जा पोइ हिकिड़ो क़ुर अने हिकिड़ी मेराज। कंहिं नबी खे अल्लाह मेराज मथे न कोठाए, नबी खे मुस्तफ़ा खे कोठाए। इहो जबरो मौज जो अने क़ुर अॼु सूधी मौजूदु आहे, जबरो मौज जो। पर अॼु हिन फेसबुक अने हिन सोशल मीडिया जे ज़माने में अव्हांखे मग़ज़ में विरायां जबरे में जबरो मौज जो यादि रखजांइ मुस्तफ़ा जो इहा आहे। अगर जे कंहिंसे मोहब्बत करनी हुए, अगर जे कंहिंसे प्यार करणो हुए तो उनके आमने सामने रूबरू मुलाक़ात कयूं त मोहब्बत थिए न कान थिए। आहे की न? नेरो इंसान कंहिंजी दिलि में मोहबत कॾहिं बि इन से तालुक वधे, पोइ मेड़ावो थिए, पोइ ॾुख सुख में कमु अचे, पोइ रोज़ हिकिड़े ॿिए सां भेरा थियूं, पोइ हिकिड़े ॿिए जी मदद कयूं, पोइ इन जा गुण नेरियूं, पोइ इन जो घर नेरियूं, पोइ इन जी आदत नेरियूं, ईअं करे करे इन सां लॻाव थी वियो। तॾहिं थोरी मोहबत इन जी दिलि में पंहिंजी पइजी, माण्हू यार बराबरि आहे। तॾहिं पर ॿ चारि ॼणे वटि वरी वाखाण कई, भला कीअं कमु पियो चओ, भला माण्हू लाट ऐं एड्रेस लिखी ॾींदुसि। तॾहिं थोरी थोरी मोहबत। त मुस्तफ़ा जो अॼु ज़माने लाइ जबरे में जबरो मौज जो कयो आहे, ख़बर आहे? जबरे में जबरो अॼु समय में मौज जो कयो आहे, ख़बर आहे? जबरे में जबरो मुस्तफ़ा जो मौज जो इहो आहे जो मुस्तफ़ा जनमिया न हुआ 1000 वरे पहिलां, अञा जनमिया न हुआ इन खां त 1000 वरे पहिलां, पर मुस्तफ़ा जा दीवाना मौजूदु हुआ। अने मुस्तफ़ा खे पाण ॾिठा न आहियूं, 1400 वरे पहिलां मुस्तफ़ा जा दीवाना मौजूदु आहे। इन जहिड़ो कोई मौज ऐं वीचार त कयो, अञा जनमिया न हुआ नबी जा दीवाना मौजूदु, वीचार कयो इहे कीअं थी सघे? अञा रसूल पाक जो जनम नाहे थियो, अञा मुस्तफ़ा दुनिया में तौलद नाहे थिया, अने मुस्तफ़ा जा हुते दीवाना मौजूदु हुआ। अने याद रखजा पाण मुस्तफ़ा खे न 88 वरे 1400 थी विया, 1450 वरे थीण आया, पर तंहिं छा आहे मुसलमानो पंहिंजे दिलि में पंहिंजे यादि रखजा ज़हन में अने पंहिंजी नीयत अने रूह में अहिड़ी मोहबत कि पंहिंजी ज़बान में जा सदा निकिरे, अब मेरी निगाहों में, अब मेरी निगाहों में जचता नहीं है कोई जैसे मेरे सरकार है, जैसे मेरे सरकार है, ऐसा नहीं है कोई अब मेरी निगाहों में। सुभान अल्लाह। ई बनी सकी माण्हू मौजूद न विने मोहबत की थी सके वेला चओ वेला रूबरू न थिए, मुलाकात न थिए, तालुक याद रखजा दुनियावी न थिए, ने मोहबत पंहिंजो कोई न आहे, तंहिं छा नेरो मोहबत कहिड़ी परे। 1000 वारे पहला मुस्तफ़ा जन्मिया नहीं, हिन खां त पहले नबी दीवाना मौजूद हुआ। आंखी थी बाबा शेख अचो हदीस सुनो। मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो जन्म न आहे थियो, हिन खां त 1000 वारे पहला हिकिड़ो बादशाह हो जंहिंजो नालो तुबे अल हमीरी बादशाह। 1000 वारे पहला नबी जन्मिया नहीं, वो सॼी दुनिया जी सैर कलाकार निकिरियो, मेरी शहर सिटीअ में नए इलाका निकिरियो, नेरींदे नईंदे मक्के में आयो। हाणे जेॾा वञे हेॾा का कागज़ लिखे मुंहिंजो साम्हूं कई जा, मां अचां थो। 2.5 लाख जो सरदार हो, 2.5 लाख जी फ़ौज खणी निकिरियो। जिन गांव में हाणे राजा खे त साम्हूं वञे माना बादशाह खे त, पर जॾहिं मक्के में आयो न तॾहिं हिनखे को साम्हूं न आयो, इनके साम्हूं कोई न आयो, हिन जो इस्तक़बाल न थियो, हिन जो अभिनंदन न थियो। तॾहिं हिनखे दिलि में अहिड़ी जलन थी, हिन गांव में कीअं मूंखे को साम्हूं न आयो, हिन गांव में कीअं मूंखे साम्हूं न आयो, मुंहिंजी इंसल्ट थई, मुंहिंजी तौहीन थई। थोड़ा चौधरीअ खे वॾे खे अकल हलाए से कीअं बादशाह मूंखे को साम्हूं न आया से करो। तॾहिं ओॾा माण्हू चए बापा हिते तोखे साम्हूं कोई नहीं अचे, पहुचे हिते अल्लाह जो घर मौजूद आहे, मड़े तवाफ़ में मौजूद आहे, तो जो केरु साम्हूं जो कईंदो, हिते अल्लाह जो घर मौजूद आहे। साम्हूं मां वरी ॻाल्हि छॾे चे कुरो आहे, अल्लाह जो घर आहे, तंहिंजो माने त खाने काबा आहे। ओ वीचार में काबिल करे मुंहिंजी तौहीन थई, हिन काबिला करे दिलि में ख़्यालु कयईं त अहिड़ो काबो खपे कोन मूंखे, अहिड़ो काबो खपे कोन। दिलि में ख़्यालु कयईं मौक़ो अचे हिनखे शहीद करे छॾे, अहिड़ो ख़्यालु करे करे कुरे जो शहीद करे। हिते आई मुसलमानो यादि रखजा, ख़्यालु कयनि हिनखे बीमारी लागू पई, हिते काबे खे ढाए जो ख़्यालु कयनि बीमारी लागू पई, अहिड़ी बीमारी लागू पई, अहिड़ी बीमारी लागू पई रोगी हिनखे खाॼी थी, डिसड़ थी, ॿियो कमु न करे, हिकिड़ी शैकर पर डिसड़े बगैर न हले, सॼो सड़ी पियो। हाणे डॉक्टर भेरा, हकीम भेरा, तबीब भेरा, वैद भेरा, नजूमी भेरा, मणे भेरा, पर कोई वटि फ़ाइदो न थियो। उन डॉक्टर खे चए थो वञा खे पगा ॾिना आहिनि, जेको आउं सफ़ा नथी थिए, या आउं आराम नथो थिए, वैद दवा कयो, फ़क़ीर दवा कयो, डॉक्टर दवा कयो, हिकिड़े पंज के जो आराम। उते यादि रखजा, इन बादशाह जे यादि रखजा, इन लश्कर में हिकिड़ो अलाह वारो हो, चए थो आराम थी वेंदो, प्लॉट गिनी गिना, गाॾी गिनी गिना, बैग में बैरस रखी ॾियां, धारियां ई कयां, पर गम एतिरा आना ई, पर कंहिंजो दिलि नहीं जीते सघे। अगरी में अगरो कम करो है, कंहिंजे दिलि में जॻह गिरणी, अगरी में अगरो कम आहे। इलेक्शन चूंटणी अचे थी न पाण वटि, सॼी राति महिनतूं कई, सभाऊं कई, प्रचार कई, आना वापरी, छीक लई पाण ॾींहं, पाण बनाए ॾींहं, पाण यश कई, ऐं जेकी चवंदा असां कईबो, असांखे मत ॾिजा, पर जॾहिं सुबुह थिए तॾहिं माण्हू बटन न दॿाइनि, ऐं हार थी पई, हार थी वञे थो, को दिलि न जीते सघे। लाख रुपया के पाणी वगैरह वापरे छॾी, पर तो हार थी वञे, सुबुह जो धड़की उठे सुम्ही रहे। पर न त खरा मुस्तफ़ा, हाय हाय, न का पंहिंजी को सीट छॾे, सीट छॾे। मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जॾहिं माण्हू आमने सामने थिए, मुस्तफ़ा से रूबरू थिए, यादि रखजा रूबरू से कहिड़ा, रूम जा बादशाह, जॉर्डन जा बादशाह, सीरिया ने शाम जा बादशाह, फिलिस्तीन जा बादशाह, अफ्रीका जा बादशाह, जेरूसलम जा बादशाह, जरा मुस्तफ़ा के रूबरू थिए अने मुलाकात कइए। मुलाकात करे पिरो पंहिंजो साफ़ा न पगे में रखे अने ऐलान कइए, कमली वाले में कुर्बान तेरी शान पर, कमली वाले में कुर्बान तेरे नाम पर, सबकी बिगड़ी बनाना तेरा काम है, ठोकरे खा के गिरना मेरा काम है, ठोकरे खा के गिरना मेरा काम है, हर कदम पर उठाना तेरा काम है। पंहिंजी सीटूं छॾणो, पंहिंजा हुदा छॾणो मुस्तफ़ा खे ॾिसी। मुस्तफ़ा जो इस्लाम, मुस्तफ़ा जो दीन, मुस्तफ़ा जो परचम अने मुस्तफ़ा जो याद रखजा दीन को लठ को धोखे को तीर को तलवार को बंदूक को तोप से ना फैलाणो, मुस्तफ़ा जो दीन फैलाणो तो मानवता से फैलाणो, इंसानियत से फैलाणो, इखलाक से फैलाणो अने मड़ी कता वधारे में वधारे मुस्तफ़ा जी जिंदगी में आंजो मुंहिंजो आका मड़ी कता वधारे में वधारे याद रखजा वजन ॾिनो पंहिंजी जिंदगी में तो मानवता ते ॾिनो। हीअ मुस्तफ़ा जी सां हाणे ई बादशाह जिन ख्याल कए आबिद के कोठी आया, हल आबिद साहब जरा बादशाह ना करे दवा कर। आबिद अची बादशाह जो मोहने रे, बादशाह तो बिल हमीरी के चए तो बादशाह तो के दुनिया जी बीमारी ना है तो के आसमानी बीमारी आहे। चे कोरो मूंखे सम्झण नथी पए, चे आसमानी बीमारी जो माने आई है तू काबे के दसे जो ख्याल कए, काबे के दसे जो ख्याल कए। अरे कन जले करे जी ते बस तौबा कर, तौबा कर तो के बीमारी है अधी कलाक खुदा जो घर है अने मेन शेर ई मुस्तफ़ा जो है ने काबू खुदा जो घर तौबा करेगा। बादशाह भी काबे में तौबा के मफानती अधी कलाक में इनकी बीमारी मटी वई, अधी कलाक में बीमारी मटी वई, बराबर सफा थी वई। हाणे काफ़िलो याद रखजा मक्के में जा काफ़िलो यसरब निकिरियो, मुस्तफ़ा जन्मिया नवा इन कता, मुस्तफ़ा विया नवा इन कता, पहले इन जो नालो यसरब जंहिंजो नालो अॼु मदीनो आहे। हलो जे हाणे यसरब मुद्दो सम्झ भला, 1000 वारे पहला मुस्तफ़ा जी सां काफ़िलो याद जा बादशाह जो वियो मदीने। बादशाह मड़ी के बेरा खाए 2.5 लाख जाने के बेरा खाए मदीने याद रखजा मक्के में मुस्तफ़ा जा समाचार थिया। हाणे काफ़िलो मदीने आयो, जॾहिं मदीने आयो अने मदीने में जा थी याद रखजा हाणे परवाना थियूं, तॾहिं 450 हाल में ते बेरा थी करी चेता ऐ बादशाह सॼी ज़िंदगी असां तोजी ग़ुलामी कई, तो जो चयो कयो न तो बेरा फिरासीं। हाणे हिकिड़ो कमु कर असांखे हिनखे शहर न आहे छॾिणो, हाणे हिकिड़ो कमु कर असांखे 450 आलम चेता रेला करे हिते मकान बनाए ॾे। हाणे तो बेरा नहीं हलो असां, हिन खे इहा पघार आहे, मान्यता माण्हू आहे, ऊंचा हुआ, अफ़ज़ल हुआ। पर बादशाह खे चए त हाणे असां हिते ई रहिबो, असांखे हाणे हाणे तो भेरो न आहे हले, हिते असांखे मकान बनाए ॾे। पोइ बादशाह तुबी अल हमीर उन ज़माने में 450 छत वारा मकान बनाए ॾे। चए मतिलबु कोरो हिते रहणो आहे, हिते मतिलबु कोरो। चए रहणो त इलाह करे आहे, जन्मे वारो जेको मक्के में आहे, जन्मे वारो जेको मक्के में आहे, ई मदबन थिए वारो हिन मदीने में आहे। अॼु जो नालो यसरब आहे, काल मदीनो थींदो। ऊ नेक वा, ऊ आला वा, ऊ अफ़ज़ल वा, ऊ उत्तम वा, पर तंहिं छा बादशाह खे चए था असां 450 ॼणा हिते रहिबो, असां वटि को अमल न आहे, पर असां हिते तंहिं लाइ काई रहिबो जे असां जॾहिं मरी ने हिन मिटी में दफ़न थीबो अने मुस्तफ़ा 1000 वरे पुठियां पैदा थींदा अने ख़ाली उन जी पॻे जी रिज असांजी क़बर मथां वटाणी तो पिणु ख़ुदा जन्नत अता कंदो। ओहो बादशाह खे मोहबत लॻी हुई, अहिड़ो आका आहे जेको ही अहिड़ा अमल वारा माण्हू चए था जो उनजी रिज में पिणु थी ताक़त। ई 1000 वरे पहिला जो यादि रखजा मदीनो आहे, नबी जन्मिया नहीं इन कता पहले 1000 वरे पहिला जो यादि रखजा मदीनो अहिड़ो आहे। अञा मुस्तफ़ा जन्मिया नहीं जंहिंजो नालो यसरब आहे, उन 450 आलमे खे पिणु यादि रखजा दिलि जे अंदरि ख़्यालु आहे जे असां हिते दफ़न थींदासीं अने कॾहिं न कॾहिं मुस्तफ़ा हिन गलीअ में जा थी गुज़रंदा अने वाह जो झोको अची थो अने वाह जी यादि रखजा धूड़ ख़ाली असांजी क़बर मथां पई तो पर असांजो ॿेड़ो पार थींदो। आहे यसरब कोॾी मदीनो थींदो ने अहिड़ो मदीनो जे हंसते हुए रहते हैं इंसान मदीने में, इंसान मदीने में हर वक्त चमकता है, ईमान मदीने में, ईमान मदीने में। इस तरह से ये पूरा हो अरमान मदीने में, काबे में मेरा दिल हो और जान मदीने में, और जान मदीने में। सुभान 1400 वरे पहला याद रखजा पा अने 1000 वरे पहला मदीने जी याद रखजा अजमत के वाखाणे वारा बादशाह तुबे अल हमीर जा याद रखजा सपे सालार गुलाम એટલે असांखे हिते मकान बनाए बादशाह यानी मकान बनाए पोइ रवानो थियो। मासानी के 450 हुते उन ज़माने में बंगला बनाए छत वारा मकान बनाए खबर केतिरो करे सघे थो अने सुख ॾे त आज में हवालो ई बादशाह ई बर्बाद थियो ई बादशाह हाणे हवाले ॼण रोड़े मथे फिरे नेरे के करे के स्कॉर्पियो जो आने जो डीकियूं भरे फिरता हुआ अॼु को बीड़ियुनि जो बंडल उधार नथो ॾिए हैं ऐं ॾिसां की माण्हू बांजा वथई आज नज़र में हूंदा अॼु बीड़ीअ जो बंडल हिनखे नथो मिले। कुलां जो मुस्तफ़ा जे तरीक़े मथे अमल न थियो। मुस्तफ़ा का पहलो तरीको सलाम उस पर के जिसने बेकसों की दस्तगीरी की, सलाम उस पर के जिसने बादशाही में फकीरी की। अल्लाह जी तोखे अॻियां वधाए तूं नीचू हल, जी अल्लाह तोखे अॻियां वधाए तूं नीचू हल। ई तुंहिंजे ही गुरूर के तुंहिंजे अभिमान के पांचों तो शैतान हैरान करे थो। पांचों तो बाबा साहब शैतान हैरान कहे फिर साहब शैतान शैतान के केरु हैरान कहे ई मूंखे शैतान के केरु हैरान कहे शैतान के गुरूर जबरे में जबरी पीड़ा है भला बीमारी जब अभिमानी जबरे में जबरी पीड़ा है। तव्हांखे त शैतान आएगा तो शैतान के केरु हैरान कहे अभिमान मेरा कहिड़ा लोटा खयनि थो लोटा जन्नत में खयनि थो अभिमान कहे तेरो कुझु आहे लानत जो तब मिली हैं। त आई मुसलमानो याद रखजा जबरी में जबरी मुसीबत वारी ॻाल्हि आहे कि इंसान जो दिल जीतणो पढ़ो त खरा मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दरबार में अचो त खरा नबी जी शान है मुसलमान जा इंसान ता इंसान तो मुस्तफ़ा जा मक्के ने मदीने में मंगिया ने मदीने में जंगल में याद रखजा फिरे वारा दिल में भी समा जाना मुझको भी ए मोहम्मद का कबूल न नबी याद पिंड चए था खुदा पिंड कुरान में चए थो बंदा तू पंज टाइम नमाज पढ़े तो पर कॾहिं तू बख्शिश जी दुआ तौला नथो कई थी नमाज तोखे कम नहीं अचे। हाँ पंज टाइम मूंखे चओ हाणे पढ़ा थो पर न जेको गिरियो जारी करे ई बंदो अल्लाह खे पसंदि आहे। ऐं अल्लाह आउं कीअं न आहियाँ भले मूं वटि ज़िंदगी कॾहिं तौजूद कजनि न आहे सही भले कॾहिं आउं सजदो न आहे छॾियो पर तंहिंसां त मूंखे चवणो ई खपंदो अल्लाह आउं कीअं न आहियाँ तुंहिंजे महबूब जे सदके मूं मथे करम कई हैं तूं चएजांइ आउं कीअं कयां से हैं। त यादि रखजा ध्यान रखजा मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़िंदगी पाण सबक से सबक कहिड़ी जेको न्यो त खरा अहिड़ा ग़ुलाम थिया पर मुस्तफ़ा में ई सीखणो हो। नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़माने में मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़माने में आई मुसलमानो हिकिड़ो बच्चो आहे अने हिन जी मां जॾहिं हिन जो पीउ मरी वियो त काका कुटुंब कबीला धका ॾेई लतूं विझी ॿाहिरां कढी छॾियो। मुस्तफ़ा जी इंसानियत कहिड़ी हुई छेलो मुदो बसि 1.5 कलाक न एतिरी में थी छड़ी सम्झ हक़ीक़त ले जेको पर तरीक़ो यादि रखजा कमु पाण खे उहो अची वेंदो पाण खे कमु उहो अची वेंदो जंहिंजा पाण फ्रेंड आहियूं इन जे इशारे ते अमल करणो खपे। पाण त मजनू जेको लैला मजनू ख़बर जी लैला जी गली में जा कुतो निकिरे त कुते जा पग चुङे मजनू लैला जी गली में जा कुतो निकिरे त जले गिरे ओ हे लैला जी गली में जा निकिरे हुन जा पग चुङे अहिड़ो लैला जो आशिक हो। हाणे पाण चओ त असां मुस्तफ़ा जा आशिक आहियूं पर पाण कमु मिड़े रॉन्ग साइड हैं। पाण चओ था नबी जा ग़ुलाम आहियूं पाण चओ था नबी जा ग़ुलाम आहियूं पर नबी जो ग़ुलाम नवरो थी हले 52 पता खणी वई रहे हैं। कॾहिं नज़र पई मूं जा त सॼो ॾींहुं फिरां त बाबा साहिब खूटी रमंदा हुआसीं पर रमंदा खूटी हुआ पर लाठियूं सचियूं कोन हुयूं उते खूटियूं लाठियूं। करे नज़र ते नज़र पई वञे पुछड़ा थई बस टाइम पसार कयो ते टाइम हाणे टाइम पसार पुत्र तस्बीह फेरे निकल तस्बीह हैं तस्बीह के तोके आई मुसलमानों याद आई तस्बीह है ये 52 पत्ते से अगर की टाइम पसार की थी तांतरी के बर में टाइम पसार 52 पत्ते से की थी तांतरी के बर में 52 सपने वेची हुंदा और टाइम पसार काई बैठो को हां उन तो छा कुरान चे पर अगर चे याद रख जा टाइम पसार करे हाथ में तस्बीह वई अने में ची अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना मोहम्मद वाला आले सय्यदना मोहम्मद व बारिक व सल्लिम। अने दुनिया में तस्बीह से मुस्तफा जे दरूद से टाइम पसार किया है हाने फायदो पड़ी थींदो जो पढ़ती दरूदे दौड़ेगी हूरे पढ़ती दरूदे दौड़ेगी हूरे मेरा लाशा जो लेगा नामे मोहम्मद लाशा जो लेगा नामे मोहम्मद आंखों का तारा नामे मोहम्मद दिल का उजाला नामे मोहम्मद। सुभान अल्लाह। तो जंहिंजा पा फ्रेंड आहियूं उनजी अदा से मोहब्बत हुअणु खपे। मजनू जिन लैला जी गली में जा कुत्तो वटाए उनजा पग चुमे। हाणे पाण त ऊंचा केतिरा आहियूं न त खरा जी अंबिया कराम में नबी ऊंचा की तमाम नबियनि जी क़ौम में उम्मत में मुस्तफ़ा जी उम्मत ऊंची तमाम नबी जी क़ौम में उम्मत रसूलुल्लाह याद आहे ऊंची पर पंहिंजा कम रॉन्ग साइड पोइ चओ त पीर साहिब दुआ कयो नवड़ा नथा मिले। हाणे नवड़ा तुंहिंजा क्या मिले ही तूं तुंहिंजा धंधा त न बाबा पुत्र पैण लाइ करे अहिड़ी उमेद रखी आहे बाबा पुत्र पैण लाइ करे अहिड़ी दुआ कई जा पुत्र पैण करा। हाणे पुत्र त दुआ कयूं न कयूं पैण त खपंदो दुआ कयूं न कयूं पैण त खपंदो पर अगरि जे सरीअ ते मुस्तफ़ा से पैण न त तोखे किथे भीख मंगे ज़रूर नहीं पए। छेलो मुद्दो सम्झायां थो थोरो शिक्षण ॾियां थो जेको अॼु पंहिंजा हालात ख़राब थी विया आहिनि ख़ुदा जे ना ॾिल करे खीचे में हथ अटकी रहे पंहिंजा। पर छोकिरो बाबा वॾो थिए थो अहिड़े वरे जो थियो उन ई वारे पहिराईंदोसि बाबा उमेद ॿोरी ऊंची रखई न पाण कीअं थी उमेद ऊंची रखणी आहे त को ख़ासो दिल्ली बिल्ली थी बॉम्बे बॉम्बे थी को अहिड़ो ख़ासो आलिम जी असांखे तकलीफ़ सुणाईंदो त यानी ख़ासा मुफ़्ती कोठाईंदो कुरे जी उमेद रखी आहे छॾी वारी ॿियनि जी रखई ही तूं न पींदो। हक़ीक़त में हिकिड़ो मूंखे चए मूंखे न को ख़ासो आलिम कोठाईंदो पाण वेंदासीं कॾहिं वीचार करे में पोइ चयां त नवड़ा नथा मिले। ऐं ध्यानु था रखो सरीअ ते अहिड़ो दुनिया में कंहिं पण हिकिड़े कानून जो भंग कंदा न तव्हांखे सज़ा थींदी माफ़ करे में नहीं अचे तव्हांखे सज़ा थींदी माफ़ करे में नहीं अचे। दुनिया जो कानून जिते तव्हांखे माफ़ नथो करे भला ख़ुदा कीअं माफ़ करे। ऐं उम्मतूं केतिरी ऊंची आहिनि। बाबा साहिब यादि रखजा दुआ कई जा बाबा साहिब असांखे मदीने वञिणो आहे पीर साहिब दुआ कई जा ई दुआ यादि करे करे थकासीं पर जेतिरा छोकिरा पहिणा एतिरी में दीवारी में ना वई पर मदीनो न हले। हाणे कयां दुआ लॻी भाई हाणे ई मदीने कॾहिं नहीं पुॼो आहीं तूं अञा ॼाण ॼाण दुआ कयो था ऐं ॾिठो ई आहे ऐं तव्हांखे भलामण कयां थो जे शरीयत मुस्तफ़ा में अलाह छाल किरणूं नेमतूं अने रहमतूं मुफ्ती साहिब जी मज़ार मथे छाल अलाह नाज़िल करे। केतिरी महिनत पाण करे करे विया अमुक मुसलमान पाछो इन जे कम खे पंहिंजे घर में घुसाई ऐं जजो आंखे नथो जाण ऐं ध्यानु रखजा भला हे शादी वियाह वधाइण महिरबानी भलाई कई जा भला ऐं तव्हांखे मदीनो पुॼणो आहे त ख़ाली कीअं इन मदीने जी नीयत से इन कलाकार जी नीयत मोर रखजा ऐं तव्हांखे नीयत रखणो आहे मुसलमानो यादि रखजा त आना जमा करे आना यादा बैंक में 5 5 6 6 हज़ार रखी अने यादि रखजा इन पास मथे लिखी छॾी जा जे मदीना माटे खुदा जी नीयत थई इन मथे लिखी जा मदीना माटे इंशाअल्लाह जो इरादो पूरो थी वियो। कई कम मूंखे माण्हू बतायो हुयो मूंखे अचरब थी वियो बाबा नेरो साहिब नेरो त कोन लिखियलु आहे त मथे लिखियलु हो बैंक मथे मदीना माटे बाबा साहिब हा ई सची नीयत है। यादि रखजा के शहर मदीना वञिणो आहे त मथले मन में जा दुआ न कई जा के मदीने वञिणो आहे त 24 कलाक जी ज़बान में यादि रखजा के मदीने वञिणो आहे तव्हांजे दिलि में हिकिड़ी जी सदावे मदीनो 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 ॾिसारो त वरिया मदीनो मदीनो। इशारो तवरिया मदीने जी सोने मेरा तू गुजरिया मदीने जी सोने मेरा तू गुजरिया मदीने जमीनार मिंबर ने मेरा नजर में गुमे प्या जिडा प्यो ने हरिया सुनेरी उजाली उजन्नत जी क्यारी सुनेरी उजाली उजन्नत जी क्यारी नजारा नूरानी हर दी प्यो संभरिया मदीनू मदीनू दिसारो तवरिया मदीने जे सोने मेरा तू हराम कम के छॾे जेकी जेकी हराम कम ढोल तमाशो न नवे सिर आदत जा पा में लाइन अचे थी हाणे ढोल ने तमाशे जी ने कलाकार जी मेहरबानी कयो ओ कया जवाब ॾिनो खपंदो न हाँ कि इते हराम जो ढोल तमाशे जो न पर शरीयत में ई लिखल है शरीयत में जाऊं मानी खाई गड़ी ई पानी पीकड़ो अने चयो जाने मुड़ा बाटली तक नहीं अचो जरा स्प्राइट इन स्प्राइट बाटली जो को मुके हिसाब ॾिनो खपंदो न कई त हराम न ये मुद्दो समझा कोला जो मुझो नफ्स ते ने पी दिया लगा ये पानी है बस बाबा पी दे सोमी रहो हैं पर अगर चाह के चो यार एक स्प्राइट ने तो मुके हिसाब ॾिनो खपंदो स्प्राइट ए बजो जलसा कयो था ई खियो पियो था इन जो हिसाब ॾिनो जिते फजूल खर्चो तू के तो मथे ई बाटली तो जे नफ्स के ठंडक ला करे तू पीते इन जो पर हिसाब थींदो त लानती तू ही जो वनस पर कये तो अने ही गड़ा छटारा छटारा मारू से तो जी भेण ने तो जी my माथा वोरू कये तो शर्म नती थी। हाणे त कोरो है हाणे त हवालो सांझी जो विया में सब जो फेसबुक मथे आ कई गड़ा रिकॉर्डिंग करे वेठा ते में त हाजी साहब त बोरो गोरे रखे वेठो सबूत खपे अने आउं त सॼी दुनिया खे हाजी साहब त पाण ते वांडरो न थिए ये मुझे फेसबुक में पिया अने आउं त बड़ी की और त मुंहिंजो चेजो मतलब आहे ये टिको थी रहियो तैसे न हैं तू हज पढ़ी आवे तू मदीने वे तू तो माथा मारू सबक अने मिसाल दिए तो जी तू अहिड़ा कम करी तो के जानो हज पढ़ी से वांदो न अरे तो माथा त मारू मिसाल अने सबक दी अहिड़ी ज़िंदगी गुज़ार। पर हाजी साहब त ॼाण न गोड़े ने मस्जिद में कंहिं यतीम ॿार वेठा हुआ त 2 रुपया हाजी साहब नहीं दे पर लेन में वेठा ना निकिरे देवाई हम ने त खरा ही ज़िंदगी ने त खरा किथे पहुंचे हैं छेलो जो नबी जी आशिकी जे बारे में मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आए मुसलमानो ऐलान क्यों मुस्तफ़ा ऐलान क्यों मुके जंग जी जरूर आहे अने मुस्तफ़ा जेकी पर जंग लड़िया कंहिंजे विरुद्ध में न उ जेकी पर दुश्मन हुआ ई मड़े जा दर्जा खुराफात कंदा हुआ मानव जा दुश्मन हुआ इंसानी जा दुश्मन हुआ तेला करे मुस्तफ़ा लड़ाई क्यों मुस्तफ़ा लड़ाई उन्हीं सां में क्यों जेको इंसान इंसान जो दुश्मन मोहम्मद मुस्तफ़ा आए बहारों पर बारे जे रसूल पाक जन्मिया न तॾहिं कहिड़ो समय उहो ख़बर आहे जे अरबे जा उठ अचे ई जे पहिला पाणी पीए आ तंहिंमें को ग़रीब माण्हू जो उठ पीए त उनखे मिणी खे क़तल करे छॾे। अहिड़े समय में नबी जनम ॾींदो मड़े बंदि करो हीउ कहिड़ो समय हो वीचार त कयूं छोकिरी जन्मे जीवी दफ़न करे छॾे मुस्तफ़ा जे मानवता जी ज़िंदगी पाण खे नज़र छोकिरी जन्मे दफ़न करे छॾे छोकिरी न खपे हाणे पोइ विधवा थिए त गॾोड़े ते विराई हदीस में गॾोड़े ते विराई उठ जूं नींगलियूं हुन मथे गाह कई हिकिड़े रूम में पूरे छॾी अने हुन में पेशाब सनास में उनमें न सड़ी सड़ी औरत मई एड़े में जहां में काली थी जुल्म कता था सख्त काला था कोई परदेश क्या निकला के घर घर में उजाला जेको पाणी पिराए मथां खून थी वेंदा हुआ ई ज़माना कहिड़ा हूंदा वीचार था कयो ए गुलाम जी बकरियूं अचनि भला कलाक भरि पंहिंजा लड़े वेठे ओ जैसी आरबो परिया थी अचे तो ॾिसी करे त वाट न खपे आरबो पिराए कॾहिं पाणी पोइ बकरियूं इन सां नबी जो जंग हो अहिड़े सां मुस्तफ़ा जो जंग हो अहिड़े जंग में मुस्तफ़ा हकल कयो या रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो ऐलान थियो जो हलो जिहाद करे मूं बिरा हलो अने इमदाद कयो पर इमदाद में याद रखजा माण्हू मड़े मदद कयो कोई आने जी मदद कए कोई लुगड़े जी मदद कए कोई धाई जी मदद कए अने अहिड़े टाइम ते हिकिड़ी औरत याद रखजा मुस्तफ़ा जे दरबार में हिकिड़ो 6 महीने जो छोकिरो खणी आ वई मुद्दो सम्झा नबी जा आशिक कहिड़ा हुआ उन छोकिरो खणी विधवा थी हुई छोकिरो खणी आ वई छोकिरो यास रखणो मुंहिंजो छोकिरो कोठे वियो नबी जे तां जिहाद लाइ वञा थो जंग लाइ। दुश्मन साम्हूं वञा थो, मानवता जा दुश्मन तंहिंखे वञा थो सम्झाए लाइ करे। सम्झी वियो भले न लड़ाई थींदी, सम्झाए लाइ वञा थो। त या नबी आउं सम्झां थी 6 महीने जो दूध पीतो बच्चो आहे, आउं सम्झां थी मूंखे पण ख़बर आहे त तॾहिं हिन बच्चे खे पूरो कयां। त या मुंहिंजा मुस्तफ़ा आउं असां प्यार एतिरो कयां थी, ही बच्चो आउं तो आंखे तंहिं लाइ ॾियां थी त जॾहिं लड़ाई चालू थिए न आउं मथे को तीर जो घाह करे त मुंहिंजे बच्चे खे आॾो ॾेई ॾींदो। सुभान अल्लाह, त खड़ा ही गुलाम इन्ही औरत मथे पंहिंजा सलाम है। या मुंहिंजा मुस्तफ़ा लड़ाई चालू थिए अने कोई आम मथे तीर जो घाह करे मुंहिंजे बच्चे खे ढाल बनाई जा, कारण मुंहिंजो सौर त दुनिया छॾे वियो, आउं ॿियो हदियो को रुजू नहीं करे सघां। ऐं मुंहिंजा माका अगरि जे मुंहिंजो बच्चो सही थी वियो त आउं क़यामत में सही जी मां बिरियो थींदी। मुंहिंजो भाई मुंहिंजो माऊं भेणूं सुणी कने यादि रखजा जो मुस्तफ़ा जूं उन ज़माने में अहिड़ियूं औरतूं गुलाम वयूं जेको पंहिंजा बच्चा क़ुर्बान। मैं अॼु जूं औरतूं ढोल जी क़ुर्बान नथी ॾेई सघे। ही त खपंदो भला हरू भरू खपे खरा हरू भरू असांखे रासुरा त रमणा च खपंदा अने पोइ सॼी ज़िंदगी रासुरा रमे वेठो। ॾिसो त चालू जावे त रासुरा त खरा ही औरतूं वञूं। पोइ मुस्तफ़ा मुस्कुराए करे हिन बच्चे खे पाछो ॾिनो अने चए त मां ही तुंहिंजी नीयत आहिनि, ही तोखे मुबारक, ही तुंहिंजो बच्चो पाछो खणी वञ, आउं तोखे ज़बान कयां थो क़यामत में तूं सईदे जी मां तरीक़े उथी। ही वञूं औरतूं त हाणे पाण पण गुलाम वञूं, हू पण गुलाम वञूं, त हाणे पाण खे कोरो करे जो आहे ख़ाली खुराफ़ात छॾे ॾिया खुराफ़ात आहिनि। जेको नौजवान खुराफ़ात जेको पबजी मथे अची विया आहिनि। मां त रोज़ 2:30 वॻे खोटो नथो बोलां, रोज़ मुंहिंजी मजलिस 1:30 बजे 2:15 बजे 2:30 बजे नौजवान चौकड़िया मथे मोबाइल खणी उभा आहिनि 2:30। हाणे ख़ुदा ॼाणे इंटरनेट कहिड़ी कुरू नेरिया सम्झ, हाणे कुरू नेरिया ते तव्हांखे ख़बर हूंदी, ऐं खुली ॻाल्हि नथो कयां। हाणे बेवकूफ़ो जेको 1:30 अने 1:45 वॻे जे टाइम ते ऐं चकरे मथे अने 1:30 4:45 ऐं बाज़ार जे ओटे ते वेठा हुआ था त लानतियो आंजी औरतनि जा कहिड़ा हक़ अदा कंदा हूंदा, आंजी माइटनि जा हक़ अदा कहिड़ा कंदा हूंदा, अने पोइ आंजी प्रजा कहिड़ी थींदी वीचारी जा जेको 2:30 वॻे सुती आहे कंहिं बाज़ार में मोबाइल खणी अने मुस्तफ़ा पंहिंजे चओ पंहिंजी ज़बान में जा जो मुंहिंजी उम्मत में जा मूंखे नापसंद में नापसंद उम्मती बाज़ारी आहे, एतिरो नापसंद कयो आहियां बाज़ार में फिरे वारो मुस्तफ़ा खे समूरो पसंदि। अने पाण मां पीउ चई न सघे, मां पीउ चए त तहिरीं हिन करे घोड़ी, मां पीउ चए त रीस न भॼी वञे, धीउ न मां खे चई सघे, मां न धीउ खे चई सघे, न ससु खे न चई सघे, ससु न खे न चई सघे, पुला करे चेबरो घासे जो डॿो हाणे वीचारी पूरो घास रेट बंदि कराया वीचार तमे रोज़ मूंखे फ़ोन अचे बाबा दुआ कयो अहिड़ो त खरा। अरे बंदा नो आहे नो ई मां सम्झे ससु न सम्झे, इन घर में कॾहिं तोड़ नहीं थिए, अने ससु ई पण नो सम्झे, धीउ सम्झे नो कॾहिं न सम्झे। अने मां जो जेको हक़ आहे मां जो छेलो मां तव्हांखे सम्झायां थो, 1.25 कलाक 1.5 कलाक थियो 3 मिंट मथे थी वञो, अञा 2 मिंट तव्हांखे सम्झायां। नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो क़ुरान, मुस्तफ़ा जो क़ुरान, इनमें ऊंचे में ऊंची बंदगी नमाज़ आहे। मुस्तफ़ा जे दरबार में हिकिड़ो इंसान आयो, या रसूल अल्लाह आउं आबरो जिहाद ते हलां थो, मूंखे कोठी हलो। मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चए था तोखे जिहाद जो सवाब घर वेठे खपे थो त या रसूल अल्लाह घरे कीअं मिले? ओॾा त लड़ाई कयूं, ओॾा जंग थिए, तीर लॻे, तलवार लॻे, उञियारो बुखियारो लेटकड़ियूं खणियूं खपे, टुकरा छणे, तॾहिं जंग जो सवाब मिले। या रसूल अल्लाह घरे कीअं मिले? चए थो जो माइतर हयात आहे की न आहे? चए भो मुंहिंजी मां आहे या पीउ आहे? मुस्तफ़ा चए था घरे वञी वञ तो जी मां जी चाकरी कर तो जी घरे जंग जो सवाब। सुभान अल्लाह, घर वेठे न्यो त खरा, घर वेठे यादि रखजा कोई फर्ज नमाज़ जो सवाब यार मुस्तफ़ा चयो, मां पीउ जी चाकरी, मां पीउ जी सेवा, इन जहिड़ो यादि रखजा कोई सवाब न आहे। हाणे मां पीउ जेको दुआ जो घर घरे वेठो आहे न, भटको त पीरे फ़क़ीरे वेठे घर जो जेको यादि रखजा, घरे जेको दुआ जो घर आहे, ई चुपाचुप इनखे ॻोल्हण लाइ तयारु न आहियूं, इनखे 100 रुपये लाइ तयारु न आहियूं, इन जे मथे ते पूतारो न आहे, पूतारो नथो मिले, बाक़ी पीरे फ़क़ीर तो न हेॾा फलाणो पाओ हलो ॿाहिरि वेठे रुको एड्रेस पुछो। हाणे आउं मूंखे एड्रेस आउं चाहां थो टीवी चालू कयूं ने नंबर अचे ओ आंजो प्रॉब्लम ओ उनजो एड्रेस आंखे ही पण आंखे चूंटणी जीतणी वे आंखे धंधो खपतो वे आंजो जादू आंजो कामण आंजो भूत आंजो प्रेत टीवी चालू करने समाचार आओ हमारा करने। हाणे जॾहिं एॾी आंखे ख़बर पए थी आंखे एड पे ने ज़रूर करो एॾी ख़बर पवंदी आहे आई पूरा एड ठही वियो। मुसलमान एतिरो मगज में थो वीचारे को धन कढी ॾियूं त पहिरीं थी पिंड कढी अच या ये माण्हू खे मनाई ऐं न टीवी चालू कई अची वियो आहिनि तंहिंमें लिखियलु हुए फलाणो ई फलाणो आ तात्कालिक फ़ैसिलो फ़ैसिलो तात्कालिक गुलाबी नोट वञे हिते वञण लाइ तयारु आहियूं। पर अलाह जो क़ुर आहे मुसलमानो यादि रखिजा चए थो मिड़ी कता यादि रखिजा अहिड़ी यादि रखिजा दुआ मां जी अहिड़ी दुआ आहे जिते फ़क़ीर जी दुआ क़बूल न थिए जिते वली जी दुआ क़बूल न थिए मिड़ी कता पहले में पहली दुआ क़बूल थिए त मां जी थिए। नबी पिण चई मां जी दुआ कॾहिं रद्द नथी थिए तंहिंमें शर्त न आहे त मां नमाज़ी वे त ना मां भले चरई वे न मां नमाज़ी वे त मुस्लिम त दुआ करे क़बूल थिए ना मां भले अधु मां कजी वे पर दुआ मां वटां करो। तव्हांखे कामयाबी खपे थी ऐं रोज़ मूंखे फ़ोन कयो त बाबा साहिब दुआ कयो हे काम लाइ वञा थो ख़ाली मां जो हथु चुमी वञो मां वटां दुआ करी वञो मां दुआ कई सुभ कम लाइ वञा थो घासे लाइ अलाह वटि अर्ज़ कंदी ऐं कमु कामयाबी से करे न पोइ पाछा अची। हाणे मां से त न त बोलो तंहिंखे 12 महीना ठही विया ऐं पीर फ़क़ीर कुड़ू पीर फ़क़ीर कई जेॾा वञा बाबा साहिब दुआ कयो जिते वञा ते बाबा साहिब छोकिरा नथा मां से पुत्र न बोले हाय हाय चओ त खरा ही इंसान मां से पुत्र न बोले। हाणे वरी पता वटा करे को वञे गुनाह जाम कयां पीर साहिब मांखे ख़बर मां गुनाह को तो लाल मां गुनाह कयां मां जबरी बोल कई है मां जी तूं बोल कॾहिं तूं हाय हाय निसार पढ़ंदा हुआसीं छेलो ॿुधो अरे पहिलो पाठ थींदो मूंखे बराबरि सम्झे निसार पढ़ंदा हुआसीं त निसार में पहिलो पाठ माइतर जो पढ़ाए महसूस मगज बचपन जो मगज कंप्यूटर में बचपन में यादि रखिजा कंप्यूटर में ॻाल्हि गुस्से में अची थी वञे बड़ी कथा पहले में पहलो निसार में पाठ अचे हाणे पहले में पहले निसार में कविता अचे मूंखे बराबरि संभरे ऐं पढ़ंदो हुउसि मूंखे बराबरि संभरे पहले में पहली आहे मुसलमानो तव्हांखे विद्या ॾिने में अची थी वई अने तव्हांखे पहले में पहलो पाठ पढ़ाइण में अची ईंदो हो त भूलो भले बीजूं बधूं मां बाप ने भूल सो नहीं माँ बाप ने भूल सो नहीं भूलो भले बीजूं बधूं माँ बाप ने भूल सो नहीं माँ बाप ने भूल सो नहीं अगणित छे उपकार एना ए मानवूं भूलशो नहीं ए मानवूं भूलशो नहीं धन खर्चता મળશે બધું માતા પિતા મળશે નહીં લાખો કમાતા હો ભલે माँ बाप जे नाना ठरिया ए लाख नहीं पड़ राख छे ए मानवूं भूलशो नहीं ए मानवूं भूलशो नहीं काढी मुखे थी कोड़िया मोमा मोटा करया पंहिंजो गिटू यादि रखिजां मोम जा कढी ने तोखे ॾिनो मोम जा छॾी ने तोखे ॾिनो अॼु तूं मोहन लाइ तयारु जॾहिं सियारे जी राति वई न तॾहिं हिकिड़ो धड़कड़ो तूं भिॼाए तॾहिं ॿियो बदिलो मां जॾहिं तूं ॿियो धड़कड़ो मोतर जो भिॼाए तॾहिं टियों बदिलो जॾहिं टियों बदिलाए भिॼाए तॾहिं चौथों जॾहिं चारि धड़कड़ा पूरा थी विया तुंहिंजे पैसा ते तुंहिंजी मां सुती पाण जन्म ॾिना आहियूं ख़बर आहे औलाद खे कीअं वेंदा औलाद आहे न हिकिड़ो जिगर जो टुकड़ो आहे पर अॼु कीअं सम्झे नथो औलाद खे ईअं थिए थो असां त मां पीउ टिक टिक कयूं था मोड़ो मां हिकिड़ी कलाक वारी न विया पुट तूं राति जे बारे में कलाक बाज़ार में विया थो असांखे निंद नथी अचे। औलाद खे मैसेज ॾियाँ। तो कीअं थी माई त टिक टिक कई था असांखे ॿारहं फड़ नथा ॾियनि, पर तूं ॿारहं फरे थो नज़र असांखे नथी अचे। ॿिया नौजवान औलाद बेवकूफ़ जेको बेवकूफ़ आहिनि जिन मुक जा आंखे अॻियां वधणो त कंहिंजी दुआ न ख़ाली मां जे कदम में मां जे कदम खे यादव त चुनियो आंखे पिन यादव जा कामयाबी मिलंदी है। हिकिड़ो दड़कड़ो भिॼियो, ॿियो भिॼियो, टियों भिॼियो, जॾहिं चौथों हाणे भिॼी पियो तॾहिं पेशाब जी दड़की मथे पिंड सुती जे बीने सोई पोते अने सूखे सुवाड़िया आपने उपकार छे अगणित एना ए मानवूं नौजवान अॼु औलाद खे 12 12 14 14 पनो पनो वरे जा तंहिंखे आउं शिक्षण ॾियां थो माउ पीउ जे चए ते अगरि जे आंखे की वञिणो हुए ऐं माउ पीउ चए ते अमल कयो आंखे कोई रुकावट नहीं अचे। बाक़ी माउ पीउ थी चोर ईअं कमु कंदा अने इन खे कोई ख़बर नहीं ॾियो ऐं ठीकु लॻे अहिड़ा ताईं कॾहिं कामयाबु नहीं थी ऐं ज़िंदगी गुज़री वेंदी कामयाबु नहीं थियो। ख़ासो कमु वे भुल थी वई वे नुक़सानु थी वियो त माउ पीउ खे चई ॾियो बोले ई दवा आहे मां जा हथ अदर थियनि यादि जन पुत लाइ दुआ करेनि ई दुआ रद्द न थी। अॼु आउं ॾिसां थो जादा कोई अहिड़ो पीर न आहे कोई अहिड़ो फ़क़ीर न आहे सुबुह थी न नओं सुबुह थी न नओं पर माउ पीउ खे टोकरी नथा खाराइनि। धीउ पर यादि जा मां न खपे ससु न खपे हैं पुत्र खे पर यादि जा न खपे बस असांखे ॿिए जी दुआ करणी आहे पोइ दुआ जो घर असुलु ई आहे। ही तालीम केरु ॾिने? ही तालीम ॾिने ॿी जहान जो सरदार मोहम्मद रसूलुल्लाह जंहिं लाइ सॼी काइनात पैदा थी जंहिं लाइ सॼी काइनात जनम त रसूल पाक खे आमिना ॾिनो पोइ दाई हलीमा अचींदा हुआ त मुस्तफ़ा उभा थी न दाई हलीमा दूध पीरायो हुअनि पोइ ना मां हुआ दाई हलीमा मां हुआ न जंहिं लाइ सॼी दुनिया जंहिं लाइ फ़रिश्ता ही उभा हुआ हैं जंहिं लाइ सॼी काइनात अर्श मथे फ़रिश्ता मेराज मथे ही उभा हुआ पर जॾहिं मां खे मुस्तफ़ा ॾिसनि दाई हलीमा खे उभा थई अने चादर गा कई मां हिन मथे वई। तव्हांखे घर में बरकत खपंदी हुई न छेलो मुद्दो तव्हांखे घर में बरकत खपंदी हुई त कीअं न ख़ाली मां खे चओ जे मां सुबुह जो तूं सीराण पींदे की न पींदे दोपहर जो चओ मां तूं मानी खाधे की न खाधे ख़ाली एतिरी पुछा कंदा न त मां पिन चवंदी अलाह मुंहिंजो पुत्र न त मूंखे पुछे बग़ैर खाए नथो पिन मां चवंदी अलाह मुंहिंजी रूजी मुंहिंजे पुत जी रूजी कुसादी कर अलाह आंजे घर में रिज़्क़ जा भंडार भरे छॾे। बाक़ी ॿिए ठिकाणे वेंदा त रुॻियूं गुलाबियूं खपनियूं पोइ जी मर्ज़ी जा मालिक इन सभु हारो नहीं अचे हैं त अलाह तबारक ताला पंहिंजे नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे नेरो त खरा ऊंची अफ़ज़ल शान पहले पर दीवाना पुठिया पर दीवाना अॼु पर दीवाना अने क़यामत जे मैदान सुधी मुस्तफ़ा जा दीवाना मौजूदु हूंदा। बारगाह ख़ुदाबंदी में दुआ आहे मुंहिंजा मौला इहा असांजो जश्न इहा असांजी हाज़िरी इहा असांजी नियाज़ नज़रानो शबीर तुंहिंजी बारगाह में क़बूल फरमाए। अलाह ही जेको मूं ॻाल्हियूं सुणायूं तंहिं मथे अमल करण जी तौफ़ीक़ अता कर। अलाह हिन में को मूं वटि भुल चूक थी वई ख़ुदा तूं मूंखे माफ़ फरमाए। अलाह ईमान से ज़िंदगी कलमे ते मौत नसीब फरमाए। अलाह असांजे इंडिया मथे अमन ने सलामती नसीब फरमाए। चैन इंडिया मथे अलाह अमन सलामती चैन सुकून असांखे नसीब फरमाए। अलाह जैसी जीऊं तैसी कंहिंजे उसियारो कंहिंजे मोहताज मुकईज ऐं अलाह ज़िंदगी कॾहिं कंहिं वटि हथु न फैलायूं अहिड़ी असांजी दुआ क़बूल कर। अलाह ईमान से ज़िंदगी ने कलमे ते मौत नसीब कर। व आखिर दावा अल्हम्दुलिल्लाह। सलाम। आवो आवो नबी जी खुदारा ले लो सलाम अब हमारा। आओ आओ नबी जी ले लो सलाम अब हमारा। आओ आओ दो आलम के आका आओ पीरो सबर के नाना आओ पीरो सबर के नाना आओ फातिमा ज़ोहरा के बाबा। गमजदों ने है तुमको पुकारा, ले लो सलाम अब हमारा। आओ आओ नबी जी खुदारा, ले लो सलाम अब हमारा। आपका दर हमारी जमीन दफन होने में वो सरजमी हो मदीने में सबका गुजारा, ले लो सलाम अब हमारा। आओ आओ नबी खुदारा, ले लो सलाम हमारा। अस्सलातु वस्सलामु अलैका सय्यिदी या हबीबल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या मुहम्मद रसूलुल्लाह। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलि सय्यिदिना मुहम्मद व बारिक व सल्लिम। या अल्लाह या करीम या रहीम बिरहमतिका।